रहमान रहीम। अवल नाम अल्लाह जो ॾींदड़ देह सारे ॾई न पचारे मिढ़निया मेहरबान घणो न का इब्तिदा अब्द जी न का इंतिहा जिन सुञातो सुपरी वञण खे विया। ऐं लतीफ़ सरकार वरी चवे थो उभरंदे ई सिज पिरी जे न पसंदियूं कढी ॿई ॾिज अखड़ियूं कांगनि खे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे इन लाज़वाल सिटरुनि सां पंहिंजे प्रोग्राम जी शुरूआति करियां थी। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन ऐं उमेदु करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। गुड मॉर्निंग जी सभिनीनि खे गुड मॉर्निंग ऐं सुबुह सुबुह जो सलाम। खोड़ सारियुनि दुआउनि सां स्टार्ट कंदा आहियूं प्रोग्राम जो। खोड़ सारियूं दुआऊं अवां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अवां सभिनीनि जे लाइ। मां उमेदु करियां थी त सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। मौसम तब्दील ज़रूरु थिए पई ऐं थी सघे थो त तबियत में थोरी चाकाई न बि हुजे। मौसम जो असरु जेको आहे सो असांजी तबियतुनि ते यकीनन थींदो आहे। ऐं इहा ॻाल्हि चवणु मूंखे ॾाढी सुठी लॻंदी आहे त मौसम जो हिकिड़ी सुठी मौसम जो ख़ूबसूरत मौसम जो जीअं बहार जो सुठो असरु असांजी नेचर ते असांजी तबियत ते पवे थो, ईअं ई मूंखे लॻंदो आहे त जेका सर्दी ईंदी आहे, सियारो जॾहिं ईंदो आहे त उनजो भरपूर असरु असांजी तबियतुनि ते पवंदो आहे ऐं तबियत ख़ुशगवार हुजणु खपे। जेकॾहिं न आहे त कोशिशि कयो त तबियत ख़ुशगवार हुजणु खपे। चवंदा आहियूं न त हर एक्शन जो इक्वल इन द अपोज़िट रिएक्शन थींदो आहे। त जॾहिं तव्हां सुठो सोचो था त सुठी उहा शइ कंहिं बि शेप में हुजे, मां सम्झां थी उहा सुठी बणिजी अव्हां जे साम्हूं ज़रूरु ईंदी आहे। ऐं इहे सभु शयूं अप्लाई इंसाननि ते बि थींदियूं आहिनि, माण्हुनि ते बि इहे सभु शयूं अप्लाई थींदियूं आहिनि। तव्हां जेकॾहिं कंहिं ॿार खे फॉर एक्ज़ाम्पल मिसाल जी तरह पाण निशे खे ॾिसूं, कंहिं ॿार खे जेकॾहिं तव्हां चओ त हीउ कुध ज़हन आहे, हीउ जेको आहे सो सुठो नथो पढ़े, हिन जा कम सुठा न आहिनि, पोइ उहो ॿारु जेकॾहिं सुठी तबियत जो हूंदो त पोइ आराम सां उन में नेगेटिविटी ईंदी। पर जेकॾहिं तव्हां उन ॿार खे जेको हक़ीक़त में थोरो थी सघे थो त कुझु ज़हन हुजे ॿारु ऐं उहो जेको आहे सो स्लो लर्निंग उनजी हुजे ऐं उनखे बार बार तव्हां एप्रिशिएट कंदव त उहो अव्हांखे सुठी रिज़ल्ट ज़रूरु ॾींदो। ऐं मां सम्झां थी त इहे सभु जेके ॻाल्हियूं आहिनि असांजा उस्ताद साहिबान ॾाढे सुठे तरीक़े सां सम्झंदा हूंदा। मां जॾहिं बि इन तरह जो थोरो मुंहिंजे ज़हन में ख़्यालु ईंदो आहे, इमेज ईंदो आहे, अहिड़ी स्क्रीन ईंदी आहे त पोइ मूंखे तारे ज़मीन पे उनजो हिकिड़ो तसवुरु ज़हन में ईंदो आहे ऐं मां सम्झां थी त वाक़ई में हक़ीक़तनि इंसान बेहदि ख़ूबसूरत हूंदो आहे। इंसान जो जेको ज़हन आहे उहो अलाह तबारक व ताला मुख़्तलिफ़ हर कंहिंजो हिकिड़ो ज़हन तख़लीक़ रब पाक कयो आहे। पर जेकॾहिं पॉज़िटिविटी आहे त पोइ हर तरफ़ तव्हांखे पॉज़िटिविटी उन तरीक़े सां ज़रूरु मिलंदी। ऐं सुठा माण्हू उहे हूंदा आहिनि जिन में जेको आहे न पॉज़िटिव वाइब्स कैच करण जी उहा सलाहियत हूंदी आहे। छाकाणि त उहे ख़ुदि तबियतनि बेहदि ख़ूबसूरत इंसान हूंदा आहिनि। नाज़रीन, हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे सुबुह महिराण प्रोग्राम सां स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो। ऐं जेकॾहिं साबुण जी ॻाल्हि कयूं था त स्किन वाइट गॉट मिल्क साबुण पाकिस्तान जो बहितरीनु फॉर्मूला सां तयारु थियल ही साबुण आहे ऐं उन सां गॾोगॾु भरपूर सहकार हिन प्रोग्राम सां मौजूदु आहे गाला बिस्किट जो, जेको ख़ालिस बेज़े ऐं कणिक सां तयारु कयल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। खोड़ सारियूं ॻाल्हियूं अॼु जे प्रोग्राम में कंदासीं ऐं खोड़ सारियूं ॻाल्हियूं अव्हां साण करणियूं आहिनि। स्टार्टिंग में तव्हांखे ॿुधाईंदी हलां त प्रोग्राम जो पैटर्न जेको आहे अव्हांखे ख़बर आहे हिन वक़्तु प्रोग्राम लाइव हली रहियो आहे ऐं स्क्रीन ते ॾिनल हेठि नंबर हली रहियो आहे, तव्हां डायल कजो ऐं प्रोग्राम में शामिलु थिजो। रोज़ जीअं अव्हां जूं फ़ोन कॉल्स आउं चाहींदसि त प्रोग्राम में शामिलु करियां ऐं मूंखे सुठो लॻंदो जेकॾहिं जेको असांजो टॉपिक हलंदो उन सां रिलेटेबल तव्हांजी ॻाल्हि हूंदी त ॻाल्हि ॾाढी वक़्ताइती हूंदी, काराइती हूंदी, यूज़फुल हूंदी। नाज़रीन, अॼु 14 नवंबर आहे, 11 जमादुल अवल आहे ऐं अॼु जी तारीख़ या ॾींहुं जेकॾहिं ॾिसूं त हर ॾींहं जी पंहिंजी हिकिड़ी अहमियत हूंदी आहे ऐं असांजो जेको प्रोग्राम आहे हर ॾींहं जी हिकिड़ी पंहिंजी थीम हूंदी आहे। डिफरेंट असांजा गेस्ट मौजूदु हूंदा आहिनि। अॼु ॾींहं ते जेके महिमान मुंहिंजे अॻियां मौजूदु आहिनि, मुंहिंजो जेको ही स्टूडियो आहे अॼु बेहदि ख़ूबसूरत लॻी रहियो आहे, छाकाणि त अॼु जेके महिमाननि जी आमद आहे उहा बि यकीनन हिकिड़ी पंहिंजी वैल्यू रखे थी। सो इंट्रोडक्शन जी तरफ़ अॻियां वधां थी ऐं खोड़ सारियूं ॻाल्हियूं गॾोगॾु कंदासीं। पहिरियों नंबर सीट ते मूंसां गॾु मौजूदु आहिनि डॉक्टर ज़ोहरा अल्ताफ़ साहिबा ऐं जेकॾहिं उन्हनि जी मां ॻाल्हि करियां उन्हनि जे कम जे हवाले सां त हेड ऑफ साइंस एंड टेक्नोलॉजी एजुकेशन डिपार्टमेंट सां उन्हनि जी वाबस्तगी आहे। यूनिवर्सिटी ऑफ सिंध में पंहिंजूं बहितरीनु ख़िदमतूं मैडम सरंजाम ॾेई रहियूं आहिनि, एल्सा काज़ी कैंपस सिंध यूनिवर्सिटी। ऐं उनखां अलावा मां हिननि जी जेको आहे सो इंस्टीट्यूट जी ज़रूरु ॻाल्हि करणु चाहींदमि। अलिफ चैरिटी सेंटर ऑफ एजुकेशन एंड वोकेशनल इंस्टीट्यूट आहे जेको मुबारक कॉलोनी हैदराबाद में
तव्हांखे मिलंदो ऐं मां उन जे कम जे हवाले सां उते कहिड़ो कमु थिए पियो वोकेशनल सेंटर ऐं एजुकेशन जी जेकॾहिं ॻाल्हि थिए थी त मां सम्झां थी त हुन जूं एक्टिविटीज़ ॾाढियूं सुठियूं हूंदियूं ऐं असांजी हिन सोसाइटी लाइ ॾाढियूं काराइती हूंदियूं तव्हांखे दिलि जी गहराई सां मां भली कार चवां थी अस्सलाम वालेकुम हैव अ गुड मॉर्निंग कीअं आहियो अल्हम्दुलिल्लाह माशाल्लाह जी माशाल्लाह ज़बरदस्त अल्हम्दुलिल्लाह ऐं अवां जे साम्हूं आहियां ऐं खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं आई एम मच एक्साइटेड ऐं मूंखे लॻे पियो त यू आर ऑल्सो वेरी एक्साइटेड ॿियो नंबर सीट ते मूंसां गॾु मौजूदु आहिनि डॉक्टर ज़ीनत साहिबा ऐं ज़ीनत साहिबा जी जेकॾहिं मां ॻाल्हि कयां त प्रोफेसर केमिकल इंजीनियरिंग डिपार्टमेंट म्यूट जामशोरो महरान यूनिवर्सिटी सां हिननि जी वाबस्तगी आहे ऐं जॉइंट सेक्रेटरी आहिनि यानी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स में हिननि जो नालो अचे थो अलिफ चैरिटी सेंटर ऑफ एजुकेशन एंड वोकेशनल इंस्टीट्यूट जेको मां ॿुधाए चुकी आहियां त मुबारक कॉलोनी हैदराबाद में मौजूदु आहे तव्हांखे मैडम दिलि जी गहराई सां मां भली कार चवां थी अस्सलाम वालेकुम हैव अ गुड मॉर्निंग कीअं आहियो वालेकुम सलाम अल्हम्दुलिल्लाह माशाल्लाह जी खोड़ सारियूं ॻाल्हियूं अवां सां बि कंदासीं ऐं 3 नंबर सीट ते मूंसां गॾु मौजूदु आहिनि मिस नाइला ख्वाजा साहिबा ऐं नाइला ख्वाजा साहिबा जी जेकॾहिं मां ॻाल्हि कयां त असिस्टेंट प्रोफेसर आहिनि गवर्नमेंट गर्ल्स KBMS डिग्री कॉलेज में ऐं उनखां अलावा पाण जेको आहे सो असिस्टेंट प्रोफेसर त आहिनि पर विज़िटिंग फैकल्टी मेंबर बि आहिनि यूनिवर्सिटी ऑफ सिंध में विज़िटिंग फैकल्टी मेंबर जी हैसियत सां पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾेई रहियूं आहिनि ऐं अलिफ चैरिटी सेंटर जी जेकॾहिं मां ॻाल्हि कयां थी त जनरल सेक्रेटरी आहिनि उते बोर्ड डायरेक्टर में हिननि जो बि नालो अचे थो तव्हांखे दिलि जी गहराई सां भली कार चवां थी अस्सलाम वालेकुम हैव अ गुड मॉर्निंग थैंक यू मैडम ऐं हिननि जी एजुकेशन जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं था त असांजे प्रोग्राम में अॼु वेल एजुकेटेड लेडीज़ मौजूदु आहिनि जिन सां खोड़ सारियूं एजुकेशन जे हवाले सां बि ॻाल्हियूं थींदियूं ऐं यकीनन अॼु जो प्रोग्राम बेहदि काराए थो ऐं ख़ूबसूरत प्रोग्राम अव्हां ताईं नाज़रीन पहुचंदो ऐं ॿुधाए चुकी आहियां त प्रोग्राम लाइव हले पियो सो तव्हांजी फ़ोन कॉल्स जो बि मां ज़रूरु अॼु जे प्रोग्राम में इंतज़ारु कंदसि हिन तरफ़ जे करे मां हलां थी त बशीर जतोई साहिबु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि ॾाढा ख़ूबसूरत पाण रागी आहिनि बेहदि ख़ूबसूरत संदन आवाज़ु आहे दिलि जी गहराई सां तव्हांखे मां भली कार चवां थी अस्सलाम वालेकुम कीअं आहियो माशाल्लाह जी ज़बरदस्त तव्हांजो ख़ूबसूरत आवाज़ु अॼु सुबुह महिराण में असां ॿुधंदासीं ऐं मां सम्झां थी त तव्हांजे ख़ूबसूरत आवाज़ जे करे असांजो प्रोग्राम बेहदि ख़ूबसूरत बणिजी असांजे तमामु नाज़रीन ताईं पहुचंदो इंशाल्लाह जी ढोलक नवाज़ असां सां गॾु मौजूदु आहिनि उस्ताद मोहम्मद रमज़ान तव्हांखे अदा भली कार चवां थी अस्सलाम वालेकुम ठीकु आहियो माशाल्लाह जी सो असां प्रोग्राम जो भरपूर तरीक़े सां स्टार्ट वठी चुका आहियूं ऐं डॉक्टर ज़ोहरा अल्ताफ़ साहिबा मुंहिंजे साम्हूं मौजूदु आहिनि सो मैडम सुबुह जो प्रोग्राम आहे ऐं चाहींदी आहियां त थोरो लाइटली स्टार्ट कयूं हिकु उस्ताद जी मॉर्निंग कीअं हूंदी आहे मां सम्झां थी ॾाढी रेग्युलरिटी एंड पंक्चुअलिटी वारी मॉर्निंग हूंदी मां तव्हांजी ज़ुबानी ॿुधंदसि बिल्कुलु हिकु उस्ताद ऐं हिकु मदर यस वाइफ ऐं सोशल एक्टिविस्ट त मुंहिंजी जेका मॉर्निंग टू टिल इवनिंग टिल नाइट जेको तमामु बिज़ी शेड्यूल हूंदो आहे हर रोल जेको आहे उहो प्रॉपरली मैनेज करिणो पवंदो आहे प्रॉपरली उनखे टाइम बि ॾियणो पवंदो आहे उनजी प्रॉपर प्लानिंग करणी पवंदी आहे ऐं जे तव्हांजा ज़िंदगी जा जेके मक़सद आहिनि त उन्हनि ते फोकस रहणो पवंदो आहे अपार्ट फ्रॉम प्रोफेशनल लाइफ जेके डिफरेंट तव्हांजा गोल्स हूंदा आहिनि त उन्हनि खे बि ॾिसणो पवंदो आहे काइंड ऑफ वेरी हार्ड टास्क ईअं चई सघूं था ऐं सुबुह खां वठी राति ताईं मुख़्तलिफ़ कमनि में मशगूल रहणु उन खां पोइ वरी हिकु हाउस वाइफ जेका हाउस वाइफ त ख़ैर न था चई सघूं मैडम यू नो ॾाढो हुननि जो हिकिड़ो सुठो असांजे मुआशिरे ते हिकिड़ो इम्पैक्ट पवे थो हिन तरह जूं ख़वातीन जॾहिं ॿाहिरि निकिरनि थियूं बहितरीन तरीक़े सां पंहिंजूं इदारनि में सुठियूं ख़िदमतूं सरअंजाम ॾियनि थियूं ऐं भरपूर पंहिंजी फैमिली जी रिस्पॉन्सिबिलिटी खणनि थियूं ऑन कनि थियूं पंहिंजी फैमिली खे त हिननि जो जेको इम्पैक्ट आहे ॾाढो ख़ूबसूरत पवंदो आहे ऐं मां सम्झां थी तमामु नियाणियुनि जे लाइ छोकिरियुनि जे लाइ तव्हां एज़ अ रोल मॉडल आहियो जेके अव्हांखे ॾिसी करे पंहिंजे फ्यूचर में मां सम्झां थी ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾींदियूं उनखां अलावा असां वटि प्रोग्राम में डॉक्टर ज़ीनत साहिबा मौजूदु आहिनि डॉक्टर साहिबा अव्हां खां बि पुछंदासीं अव्हांजी मॉर्निंग कीअं हूंदी आहे अदी जी ॻाल्हि खे सेकेंड कंदसि त हिकु जेका लेडी जी मॉर्निंग इवन उहो प्रोफेशनल न बि हुजे त बि फुल टाइम इंगेजमेंट्स हूंदियूं आहिनि तव्हां ॾिसो त असांजे मुआशिरे में जेके लेडीज़ आहिनि उहे एट ए टाइम मल्टीपल रोल प्ले कंदियूं आहिनि एज़ अ मदर एज़ अ वाइफ एज़ अ प्रोफेशनलिस्ट ऐं डिफरेंट रोल उनखे प्ले करणा पवंदा आहिनि इवन अगरि बहू आहे त उनखे बि रोल प्ले करिणो पवंदो आहे अगरि सास आहे त उनखे बि रोल प्ले करिणो पवंदो आहे त मां सम्झां थी त असांजे मुआशिरे में जेके बि औरतूं आहिनि उहे मल्टीपल टास्क कंदियूं आहिनि वर्सटाइल हूंदियूं आहिनि
असांजी मॉर्निंग जेका आहे मॉर्निंग तमामु अर्ली मॉर्निंग थींदी आहे त फजर खां असां स्टार्ट कंदा आहियूं ॿारनि खे स्कूल मोकिलणु उन खां पोइ पाण रेडी थी यूनिवर्सिटी वञणु उन खां पोइ जीअं ई असां यूनिवर्सिटी मां पहुचंदा आहियूं पोइ असां पंहिंजे इदारे खे टाइम ॾींदा आहियूं इवन इवनिंग ताईं असां ओॾे ई इंगेज हूंदा आहियूं उन खां पोइ असांजो फैमिली टाइम शुरू थींदो अथव सोशल लाइफ शुरू थींदी आहे मीन्स त बिज़ी बिज़ी चई था सघूं ॾाढो ॾाढो हेक्टिक स्केड्यूल ऐं उनखे वरी हर कम खे ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां सर अंजाम ॾियणु मां सम्झां थी त इहा बि हिकिड़ी यूनिकनेस ज़रूरु आहे ऐं इंसान जी ख़ासियत ज़रूरु आहे नायला ख्वाजा साहिबा असां सां गॾु मौजूदु आहिनि नायला साहिबा जॾहिं तव्हांजूं ॿ साथियाणियूं हुते मौजूदु आहिनि उन्हनि खां जेकॾहिं मां मॉर्निंग जो पुछां थी अव्हां खां न पुछंदसि त नाइंसाफ़ी थींदी अव्हां खां बि ज़रूरु पुछणु चाहींदसि नायला ख्वाजा साहिबा अव्हांजी मॉर्निंग कीअं हूंदी आहे जीअं मैडम ॿुधायो तीअं बिल्कुलु एज़ अ मदर एज़ अ प्रोफेशनल असांजी इंगेजमेंट्स हूंदियूं आहिनि बट अगरि मां टीचर हुजण जी हैसियत सां ॿुधायां त असांजी मॉर्निंग जो आगाज़ असांजे स्टूडेंट्स सां गॾु थींदो आहे ऐं असांजे अंदरि हिकु एनर्जी ऐं जेका ज़िंदा दिली पैदा थींदी आहे उहा असांजे ॿारनि खे ॾिसी थींदी आहे ऐं मोर स्पेसिफिकली मां गर्ल्स एजुकेशन जे हवाले सां ॻाल्हि कंदसि छो त मां हिकु गर्ल्स कॉलेज में पढ़ायां पई त उन्हनि नियाणियुनि जी चहिरे ते जेका स्माइल ॾिसंदा आहियूं उहा असांखे बिल्कुलु ज़िंदा ऐं असांजे हेक्टिक रूटीन खे हिकु पीस ऐं काम में चेंज करे छॾींदा आहिनि ऐं इहा हिकिड़ी मोटिवेशन ज़रूरु आहे असां वधंदासीं शॉर्ट कमर्शियल ब्रेक्स जी तरफ़ नंढो ब्रेक आहे नाज़रीन हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो ऐं हुन में प्योर इंग्रीडियंट्स मौजूदु आहिनि जेको 12 कलाकनि ताईं अव्हांजे स्किन खे ताज़ो ऐं तवानो सॉफ्ट इहो रखे थो ऐं हुन खां अलावा प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो जेको बेज़े ऐं कणिक सां तयारु थियल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे मुंहिंजे देश जो बिस्किट गाला जल्दी सां वापसि अचूं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में ऐं सुबुह मेहरान जो मंच अॼु महके पियो ख़ूबसूरत सुबुह मेहरान जो मंच आहे मुंहिंजी मॉर्निंग बेहद ख़ूबसूरत थींदी आहे ख़ूबसूरत असां वटि गेस्ट हूंदा आहिनि त पोइ यकीनन मॉर्निंग सुठी रहंदी आहे नाज़रीन हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो ऐं असांजी दावा आहे त पाकिस्तान में हिन तरह जो बहितरीनु साबुण को बि मौजूदु न आहे हीअ प्योर इंग्रीडियंट्स सां ठहियल साबुण अव्हांखे मार्केट में इज़ीली मिली वेंदो ऐं गाला बिस्किट जो भरपूर सहकार मौजूदु आहे जेको बेज़े ऐं कणिक सां तयारु कयल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे मुंहिंजे देश जो बिस्किट गाला सुबुह सुबुह जो वक़्तु आहे थी सघे थो तव्हां हाणे स्क्रीन जेको आहे सो स्क्रीन ते असांखे ॾिसी रहिया आहियो हिन वक़्तु तव्हां टेलीविज़न स्क्रीन ऑन कई आहे ऐं सुबुह मेहरान प्रोग्राम में बेहद ख़ूबसूरत गेस्ट मौजूदु आहिनि मां हिन तरफ़ अॻियां वधणु चाहींदमि बशीर जतोई साहिबु असां गॾु मौजूदु आहिनि अदा पहिरियों त अव्हांजी शुक्रगुज़ार आहियां अव्हां कई असांजे प्रोग्राम में आया आहियो ऐं सुबुह सुबुह जो जेको वक़्तु आहे कीअं गुज़रंदो आहे हिकु रागी जो केतिरी प्रैक्टिस हूंदी आहे कीअं प्रैक्टिस कंदा आहियो सुबुह सुबुह जो तक़रीबन जॾहिं को नॉर्मल वक़्तु हूंदो आहे फजर खां स्टार्टिंग थींदी आहे फजर जी नमाज़ खां बाद में चांहि पीअंदा आहियूं वरी घर जा कमकार सही को रियाज़ रियाण बि थींदो आहे उन सां गॾोगॾु ज़बरदस्त तक़रीबन वरी जेॾी महिल बिज़ी हूंदा आहियूं फजर जो ई असां मोटंदा आहियूं फजर नमाज़ पढ़ी करे वरी सुम्ही पवंदा आहियूं अच्छा छो जो राति जो बिज़ी हूंदा आहियूं हाँ, प्रोग्रामनि हाँ, जे करे महफ़िलूं ऐं महफ़िल सॼो हूंदियूं पंहिंजो आहिनि हा उन टाइम ते ई मोटंदा आहियूं उन टाइम ते ई बसि सुम्हंदा आहियूं सही सही पोइ त माना उहा जेको आहे न राति ई ओॾी महिल थींदी बसि आहे माना असांजी राति उहा थींदी राति उहा आहे थींदी आहे जनम भूमि जे बारे में थोरो ॿुधणु चाहींदमि जी मुंहिंजी डेट ऑफ बर्थ जेका आहे 85 आहे 1985 हा ऐं किथां किथां वाबस्तगी आहे ऐं राज़ी खान जतोई खां ताल्लुक़ु रखां थो अच्छा जी ऐं उस्ताद कहिड़ा रहिया आहिनि कॾहिं खां ॻाइणु शुरू कयो उस्ताद 1999 खां स्टार्टिंग कई ॻाइण जी शुरू में उस्ताद कुर्बान फ़कीर मिरासी अच्छा बाजे जी ट्रेनिंग ॾिनी उन खां बाद में वरी लाहौर में उस्ताद बदरुज़मा ख़ान साहब क्लासिकल उन खां तालीम वरितीसीं अच्छा जी ज़बरदस्त हीअ त मां सम्झां थी हिकिड़ो गहरो समुंड आहे जी जी हाणे छा ॿुधाईंदो सुबुह सुबुह जो वक़्तु आहे छा हींअर मां सिलेक्शन आहे तव्हांखे हिकिड़ो क़ौमी गीत ॿुधाईं साईं राशिद मुराइयो राशिद मोराई साहब वाह वाह ज़बरदस्त जी बिस्मिल्लाह। जी बिस्मिल्लाह
सिंध समूरी सोन सिंध सजी सुराण सिंधड़ी शाह लतीफ़ जी सिंध भिटाई असान माज भरियो मेहरान सदा वहे पियो सिंध में जिए सिंध ऐं जियन सिंधी माण्हू शालड़े जिए सिंध ऐं जियन सिंधी माण्हू शालड़े दुआ करियो मारू मुंहिंजा रहन खुशहालड़े रहन खुशहालड़े जिए सिंध ऐं जियन मरसू मरसू सिंध न ॾेसू बोली जन जी बोली सिंधी बोली क़ौमी बोली बचड़न खे लोली मरसू मरसू सिंध न ॾेसू ओ मरसू मरसू सिंध न ॾेसू गोली जन जी बोली सिंधी बोली क़ौमी बोली बचड़न खे लोली शींहन जी हिकु ॾींहुं हयाती गिदड़न जा 100 साल रे शींहन जी हिकु ॾींहुं हयाती गिदड़न जा 100 साल रे दुआ कयो मारू मुंहिंजा रहन खुशहाल रे रहन खुशहाल रे लखन जो हर हिक सिंधी सोढो हर हिक जहिड़ो होशू हे मूं दोल है दो दो हिकिड़ो राजू मट लखन जो हर हिक सिंधी सोढो हर हिक जहिड़ो होशू हो मूं दोल है दो दो रेटे रत जोरे जन धरती खे जर जालड़े रेटे रत जोरे जन धरती खे जर जालड़े दुआ कयो मारू मुंहिंजा रहन खुशहालड़े रहन खुशहालड़े जिए सिंध ऐं जियन सिंधी माण्हू शालड़े दुआ कयो मारू मुंहिंजा रहन खुशहालड़े रहन खुशहालड़े बिट धणी जी भूअ फलारी सचल सामी वारी जिए उन जो हर हिकु माण्हू जिए पोरत ऐं हारी बिट धणी जी भू फलारी सचल सामी वारी जिए उन जो हर हिकु माण्हू जिए पोरत ऐं हारी राशिद पाण सिपाही सिंधु जा रखवालड़े राशिद पाण सिपाही सिंधु जा रखवालड़े दुआ कयो मारू मुंहिंजा हुजन खुशहालड़े हुजन खुशहालड़े जिए सिंध ऐं जियन सिंधी मारू शालड़े दुआ कयो मारू मुंहिंजा रहन खुशहालड़े रहन खुशहाल।
वाह जी, ज़बरदस्त ज़बरदस्त, बेहद ख़ूबसूरत ऐं चयो वेंदो आहे न त जेका धरती आहे, धरती त माउ आहे ऐं धरतीअ जी ख़ुशबू सां, धरतीअ जी मिटी सां त असां उन ख़मीर सां जुड़ियल आहियूं जो असां पंहिंजी धरती सां बेहद प्यार कंदा आहियूं, पोइ किथे बि मौजूदु हुजूं पर धरती जी उहा ख़ुशबू असांजे दिलनि में समायल आहे ऐं असांजो त रूह जो नातो हिन सां आहे। जॾहिं धरती जी ॻाल्हि हले थी त पोइ मां तव्हां सभिनीनि सां ज़रूरु शेयर कंदसि, रोज़ जी बुनियाद ते शेयर बि कंदी आहियां बिकॉज़ इट्स अ थीम, इहा असांजी थीम आहे। 1 डिसेंबर असां सिंधी कल्चरल डे सेलिब्रेट कंदासीं ऐं ओवरऑल असांजी सिंधी मीडिया भरपूर पंहिंजे जोश सां, मुहबत सां, उनसियत सां, प्यार सां सेलिब्रेट कंदी आहे, सिंध जो बचो सेलिब्रेट कंदो आहे। ओवरसीज़ असांजो जेको आहे ही ट्रेडिशन, असांजी सकाफ़त प्रेज़ेंट कई वेंदी आहे। सिंधी कल्चरल डे बेहद ख़ूबसूरत तरीक़े सां पूरी दुनिया अंदरि सेलिब्रेट थिए थो, इहा मां सम्झां थी असांजी ख़ुशनसीबी पिणु आहे। मेहरान टेलीविज़न जो स्लोगन अवां सां मां ज़रूरु शेयर करणु चाहींदसि त स्लोगन आहे मज़हबी भाईचारो असांजी सकाफ़त ऐं सिंधू दरियाह असांजी मईशत। सिंधू दरियाह जी ॻाल्हि जॾहिं बि थी आहे नाज़रीन, असां भरपूर सिंधु दरियाह बाबति ॻाल्हायो आहे ऐं ख़ुशूसन असां प्रोग्राम्स पिणु हलाया आहिनि, सिर्फ़ु सुबुह मेहरान न पर मेहरान टेलीविज़न ते जेके ॿिया प्रोग्राम्स हलनि था उन्हनि में बि असां जेको आहे सो हिन अहम मुद्दे ते यकीनन ॻाल्हायो आहे। मां हिन प्रोग्राम में ॻाल्हि बि कई आहे त इहे असांजो 1.5 सदी जो केस आहे। पाणी जी जॾहिं ॻाल्हि थिए थी यानी असांजे जियापे जी ॻाल्हि थिए थी, असांजी धरती जी ॻाल्हि थिए थी, असांजे फ्यूचर जी ॻाल्हि थिए थी, त पोइ भरपूर असांखे हक़ हासिलु आहे त असां पंहिंजे बेसिक राइट्स ते ॻाल्हायूं। उनखां अलावा असां वटि हिन तरफ़ जेके असांजा महिमान मौजूदु आहिनि, डॉक्टर ज़हरा अल्ताफ़ साहिबा, अव्हां खां पुछणु चाहींदसि त जेका अव्हांजो इंस्टीट्यूट आहे अलिफ, उनजो इनिशिएट कीअं हुयो 2007 में 17 ओके 2007 त ख़ैर तमामु घणो पुराणो थी वियो। सो इनिशिएट कीअं अव्हां जे ज़हन में कीअं ख़्यालात पैदा थिया त इन तरह जो कमु थियणु खपे? थैंक यू। सभ खां पहिरीं त इहो त ॿारनि खे तालीम ॾियणु या इन तरह मुंहिंजो इंट्रस्ट शुरू खां ई हूंदो हो। उहे ॿार जेके आउट ऑफ स्कूल ऐं ड्रॉप आउट आहिनि, मां जॾहिं बि पंहिंजी जॉब ते या ॾिसंदी हुअसि पंहिंजे आस पास में त मूंखे हमेशह फील थींदो की वाई नॉट दीस चिल्ड्रेन, छो इहे ॿार आहिनि। सो मुंहिंजो हूंदो हो हमेशह। पोइ वेन एज़ मां स्टडी लिविंग PhD मां जॾहिं कई पे ड्यूरेशन में, त जिते आउं बिलोंग कंदी जे इलाइक़ा काफ़ी पोश इलाइक़ो आहे ऐं उते हर घर में एवरेज 2 खां 3 वर्किंग मेट्स मौजूदु आहिनि ऐं या उन जा ॿार मौजूदु आहिनि। चाइल्ड लेबर बि थिए पियो ऐं उते जेके वर्किंग मेट्स मौजूदु आहिनि। सो जॾहिं मां पंहिंजी PhD में मां पंहिंजी थीसिस राइट पे कयो त उते उन वर्किंग मेट जेकी बाइटी आई ऐं उन कुझु मेडिसन या कहिड़ी जूसिस वग़ैरह बि खणी जेके ॾिनो की बाबा तव्हां खणी वञो भले, माना उनखे ॾिनो खणी वञो। त उहो ऐं उनखे चयो की तव्हां भले चेक कराए वठिजो। त उहो मूं वटि आई ऐं मूंखे चई की न से अपा ही तव्हां थोरो ॾिसी ॾिजो ऐं उनखे यूज़ करण थी चाहियां। त मूं ॾिठो त लिटरली उहे सभु एक्सपायर्ड हुयूं। ओके, त माना उहो सम्झो मुंहिंजी ज़िंदगी जो वॾो शौक़ु हो। मां चयो अहिड़ी शइ अगरि आउं उनखे न ॿुधायां हा हिकु मेडिसन आहे ऐं ॿियो जूसिस आहिनि जेको बि आहे त हीअ त खाई वठे या इहो नुक़सानु वञे। त मतिलबु उहो सम्झो मुंहिंजो फर्स्ट इनिशिएटिव हो या फर्स्ट उहो क्लिक थियो। मूं चयो तव्हां एतिरो त पढ़ो, जो तव्हांखे मेडिसन जा एक्सपायरी डेट या उनजा नाला अची सघनि। तव्हां एतिरो त उर्दू में पढ़ो जो तव्हांखे अगरि कंहिं ग़लति साइन कराए पियो या तव्हां जेतिरी सैलरीज़ ड्रॉ कयो पिया तव्हांखे अचनि तव्हांखे ज़रूरी शयूं। डेफिनेटली हा। त उन्हनि जो सभु खां पहिरीं सवाल हो की असां छा असां पढ़ी सघूं था, त मूं चयो तव्हां में असां में छा डिफरेंस आहे। अलाह साईं त हिकु जहिड़ो पैदा कयो आहे, हिकु जहिड़ो दिमाग़ ॾींदो आहे, रिसोर्सिस आहिनि, त असां कीअं था करे सघूं। असां त शुरू खां वठी आहे। मां चयो को मसइलो कोन्हे। मुंहिंजो ड्राइंग रूम में मां चयो तव्हां सुभाणे खां अचो, बल्कि अॼु खां, ठीकु आहे अॼु खां ई तव्हां। सो बसि सम्झो 2 अढाई 3 बजे कमनि मां फारिग थी जंहिं आई हुते त मां पंहिंजे ड्राइंग रूम में हिकु ब्लैक बोर्ड रखियो ऐं कॉपीज़ वग़ैरह सभु पंहिंजो रखियो। मुंहिंजे जेॾी महिल तव्हां फारिग थियो अचो। फस्ट टाइम हिकु छोकिरी आई, ॿिए ॾींहुं सां गॾु 2 टे ॿियूं आयूं। पोइ चई छा असांजे ॿियूं बि अचणु चाहिनि थियूं अची वञनि। मुंहिंजो को एज जी लिमिट कोन्हे, जेको अचणु चाहे इट्स ओपन फॉर ऑल, ओपन फॉर ऑल अचो। ऐं तव्हांखे नॉन फॉर्मल एजुकेशन ॾींदी, तव्हांखे उर्दू, तव्हांखे मैथ्स ऐं तव्हांखे इंग्लिश जेको एतिरो ॾींदी त तव्हांखे पंहिंजो ख़बर पए, बाक़ी वधीक न। तव्हां बिलीव कयो त उहा जॻह जर्नी हिकिड़े छोकिरी मां स्टार्ट थी ऐं शी वाज हर नेम इज़ निशा, स्टिल शी इज़ वर्किंग देयर माशाअल्लाह। हा, ऐं त उन खां पोइ जेको उहा थी त मुंहिंजो सॼो ड्राइंग रूम जेको मुंहिंजो घरु सॼो भरिजी वियो, सॼो माना घरु एतिरो थी वियो। पोइ एट दैट टाइम जेको मुंहिंजे हस्बैंड ऐं असां रियलाइज़ कयासीं त स्टिल दे आर इन द एज ऑफ स्कूल। इन मां काफ़ी ॿारनि जी स्कूल वञी सघनि था, कंहिंजो स्कूल खां ओवर एज थी विया आहिनि, कंहिं छोकिरियुनि जेके वॾियूं थियूं आहिनि, कंहिं थी त अच्छा मेजॉरिटी सॼे गर्ल्स ई हुई। छो जो वर्किंग मेट्स में ज़्यादातर फीमेल्स कमु कनि पियो असांजे इलाइक़नि में।
पोइ उन वक़्तु जेको एट द सेम टाइम नॉट फॉर्मल सां गॾु मां रियलाइज़ कयो इन्हनि ॿारनि खे स्कूल्स में गवर्नमेंट स्कूल्स में एक्सेस ॾिनो वञे इन ते बि वर्क कयो वञे तो सम्झो अलिफ जो जेको पहिरियों सफ़र स्टार्ट हितां खां थियो अलिफ चैरिटी सेंटर जो ज़बरदस्त ज़बरदस्त 2017 में माना इन तरह जेको आहे सो इनिशिएट तव्हां वरितो आहे बेहद ख़ूबसूरत तव्हांजो इहो सफ़र तव्हांजी जर्नी ऐं वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं लाइव कॉलर आहिनि उन्हनि खे पहिरीं मां शामिलु कंदसि हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू जी तव्हांखे असां भली कार चऊं था कीअं आहियो तव्हां ठीकु आहियो ख़ैर अल्हम्दुलिल्लाह लसी तव्हां ख़ुशि रखे मां मदीने में पढ़ाया आज शम्स मीरजत हा बिल्कुलु मीरजत साहब मां तव्हांजो आवाज़ सुञातो मदीने में तव्हां मौजूदु आहियो प्रोग्राम ॾिसो पिया लसी तव्हां ख़ुशि रखे आमीन अॾे खे चयो त को नओं कलाम ॿुधाए बशीर अहमद जतो ई थे बिल्कुलु उन खे ॾियो त मां ॻाल्हायां ठीकु आहे तव्हां मदीने में वेही करे कॉल कयो पिया त हाणे ज़रूरु तव्हांखे नऊं असां गीत ॿुधाईंदासीं तव्हांजी महिरबानी प्रोग्राम में तव्हां शामिलु थियो ऐं असां यकीनन गीत ॿुधंदासीं पर पहिरीं ब्रेक शो टाइम थी वियो आहे त ब्रेक जी तरफ़ आऊं अॻियां वधी रही आहियां हिन प्रोग्राम सां नाज़रीन भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो जंहिंमें प्योर इंग्रीडियंट्स मौजूदु आहिनि ऐं उन खां अलावा भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो जेको बेज़े ऐं कणिक सां तयारु कयल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे मुंहिंजे देश जो बिस्किट गाला नंढो ब्रेक आहे वरी जल्दी सां कंटिन्यू कयूं था अवांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भली कार चवां थी अवांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में बेहद ख़ूबसूरत तरीक़े सां प्रोग्राम अवां ताईं पहुची रहियो आहे हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो आहे पाकिस्तान जो वाहिद साबुण जेको पूरे पाम ऑयल ऐं गॉट मिल्क सां तयारु थियल आहे गॾोगॾु सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ऐं प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधणु चाहियां पई असां वटि असांजा गेस्ट मौजूदु आहिनि मैडम मुंहिंजे अॻियां मौजूदु आहे डॉक्टर ज़ीनत मोहम्मद अली साहिबा डॉक्टर ज़ीनत साहिबा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स में अव्हां जो नालो अचे थो ऐं अव्हां जी जेका डेज़िग्नेशन आहे यकीनन अहम डेज़िग्नेशन आहे अव्हां जी ज़ुबानी ॿुधणु चाहींदसि त हिन वक़्तु कहिड़ियूं कहिड़ियूं एक्टिविटीज़ थी रहियूं आहिनि महिरबानी अदी मां इन सिलसिले में अदी जी ॻाल्हि खे अॻिते कंदसि त जीअं जीअं असां वटि स्ट्रेंथ वधंदी वई अलिफ में तीअं तीअं असां हिकिड़ो पोर्शन वठी करे उन में असां बाक़ाइदा पंहिंजो आगाज़ कयोसीं असां वटि उहे ॿार मौजूदु आहिनि जेके स्कूल जे एज ताईं आहिनि उहे ॿार बि आहिनि जेके ओवर एज थी चुका आहिनि कुझु ॿार अहिड़ा आहिनि जंहिंमें डॉक्यूमेंट्स बे फॉर्म ऐं शनाख़्ती कार्ड पेरेंट्स जा कोन्हनि डॉक्यूमेंट्स कंप्लीट कोन्हनि फॉर एडमिशन इन स्कूल्स ऐं कुझु सभ खां वॾी ॻाल्हि इहा अथव त उहे ॿार जेके आहिनि मेट्स जा ड्राइवर जा टीन दॿे वारे जा उन्हनि में उहे ॿार जेके आहिनि चाइल्ड लेबर आहिनि उन्हनि जा पेरेंट्स उन्हनि खे अलाउ न कंदा आहिनि त उहे स्कूल वञनि छो त उहे वेस्टेज ऑफ टाइम सम्झंदा आहिनि असां पहिरीं त उन्हनि माइटनि खे असां मोटिवेट कंदा आहियूं उहे ॿार जेके स्कूल जी एज ते आहिनि असां उन्हनि खे सरकारी स्कूल में एडमिट कराईंदा आहियूं प्राइमरी लेवल ते असां ट्रांसपोर्टेशन प्रोवाइड कंदा आहियूं त घर खां वठी स्कूल ताईं ॿार जेको आहे उहो पहुचे ऐं स्कूल खां पोइ वरी वापसी ताईं उन्हनि खे ड्रॉप करे डोर टू डोर फैसिलिटी ॾींदा आहियूं या प्लस जेका आहे स्कूल सप्लाइज़ उहे असां फुल फ्लेज प्रोवाइड कंदा आहियूं मां हिते जेको सेंटर ते अकेडमिक हेड बि आहियां मां सभई इहे जेके अकेडमिक सां रेलिवेंट ॻाल्हियूं आहिनि उहे संभालींदी आहियां ॿार जेके तव्हांजा ओवर एज थी चुका आहिनि उन्हनि खे असां यकीनन उन्हनि जे एज हिसाब सां क्लास में विधो अथऊं त उहे अकेडमिकली एतिरा स्ट्रॉन्ग कोन थियनि था जंहिंजे लाइ असां पंहिंजो हिकिड़ो सिलेबस डिज़ाइन कयो आहे मां पर्सनली मां उहो सिलेबस डिज़ाइन कयो आहे उहो सिलेबस ईअं अथव त मल्टीग्रेड टीचिंग जो अथव जीअं EC खां वठी 1 ताईं माना अर्ली चाइल्ड खां वठी 1 ताईं 1 सिलेबस अथव पोइ 2 खां 3 ताईं वरी 2 खां 3 ताईं वरी हिकु सिलेबस आहे 4 to 5 1 सिलेबस आहे पोइ 6 खां वठी 8 ताईं 1 सिलेबस आहे 9th ऐं 10th सेपरेटली पढ़ाईंदा आहियूं ताकी ॿारु जेको आहे उहो जल्द खां जल्द पिक करे सघे मीन्स स्पेसिफिकली उन्हनि शयुनि ते फोकस करे जेके अॻिते हली हुन उहे जेके हिन जे लाइ यूज़फुल आहिनि क्लास खे बि पंहिंजी स्कूल जी क्लास खे बि अटेंड करे सघे त इन जे लाइ असां डिफरेंट टाइप ऑफ दी चॉक एंड टॉक मेथड बि हूंदो अथव प्रोजेक्ट लर्निंग मेथड बि असां कंदा आहियूं त वेकेशन में असां उन्हनि खां प्रोजेक्ट ठाराईंदा आहियूं डिफरेंट टाइप जा प्रोजेक्ट असांजा टीचर्स हूंदा आहिनि उन खां अलावा असां ऑडियो एंड वीडियो विजुअल्स मीन्स तव्हांजी जेके आहिनि काफ़ी अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके तव्हांजी लाइटिंग सां मूवी सां उहे ब्लिंक कंदियूं आहिनि जंहिंसां ॿार जी लर्निंग प्रोसेस विल बी इनहांस्ड
सो असां उन्हनि प्रोजेक्ट ते डिफरेंट टाइप ऑफ दी वेरी इंटरेस्टिंग ऐं जेके हिन तरह सोशल जा स्टडी जा जेके बि टॉपिक्स हूंदा आहिनि मोस्टली असां उन्हनि ते खणी ईंदा आहियूं ताकी ॿार जल्द खां जल्द उहा शइ मूवी में ॾिसंदो आहे त जल्दी सिखी वेंदो अथव। ज़ीनत साहिबा वधीक ॿुधणु चाहींदमि, ज़रूरु ॿुधणु चाहींदमि। इंट्रस्टिंग बि आहे ऐं मुंहिंजे लाइ ख़ुशी जी ॻाल्हि इहा बि आहे त इन तरह जो कमु मुंहिंजे ॾाढो घटि आयो आहे। असांजी सोसाइटी में मां सम्झां थी अहिड़ा इनिशिएटिव्स ॾाढा घटि वरिता वञनि था। सो क्रेडिट गोज़ टू ऑल दीज़ ब्यूटिफुल लेडीज़ जेके एतिरो बहितरीनु कमु करे रहियूं आहिनि। उनखां अलावा असां वटि कॉल बि आहे, सो उन्हनि खे शामिलु कंदासीं। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तव्हांखे भली कार चऊं था, कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक। मैं अलमास उवैस बात कर रही हूँ। मैडम ज़हरा अल्ताफ जो आपके पास और मिस जीनत, मिस नाइला, मैं उनकी स्टूडेंट भी हूँ और अलिफ चैरिटी में काम भी कर चुकी हूँ। जबरदस्त। प्रोग्राम कैसा लग रहा है, आप क्या कहना चाहेंगी? मैं मैडम ज़हरा से बात करना चाहूँगी। जी, आपकी आवाज़ सुन रही है मैडम। अस्सलाम वालेकुम मैम, बहुत बहुत मुबारक हो सबसे पहले तो अलिफ चैरिटी के लिए। थैंक यू आप सब लोग को जी, थैंक यू फॉर कॉलिंग। उसके अलावा कुछ कहना चाहेंगी? जी, हमारे अलिफ चैरिटी के लिए ये कहना चाहूंगी कि अल्लाह पाक ने इसको इन 6-7 सालों में इतनी आगे पहुंचाया। अल्लाह पाक जो है हमारे सेंटर को मजीद इसी तरह तरक्की दे और हम सबकी दुआएं और हम सबका काम इसी तरह जो है वो अल्लाह पाक चलाता रहे। थैंक यू सो मच आमीन जी। तव्हांजी कॉल असां प्रोग्राम में शामिल कईसीं ऐं एतिरियूं गुड विशिस असांजे प्रोग्राम में बि हिकिड़ो बूस्ट पैदा थी वेंदो आहे ऐं प्रोग्राम वधीक सुठे तरीक़े सां रन करण जी मुंहिंजी त कोशिशि हूंदी आहे त ख़ूबसूरत तरीक़े सां रन कयां। नाइला ख्वाजा साहिबा सां गॾु मौजूदु आहिनि। मिस नाइला ख्वाजा, अव्हां खां मां पुछणु चाहींदसि त अव्हां जी जेका डेज़िग्नेशन आहे, अव्हां जेको कमु करे रहिया आहियो, कमु कीअं हली रहियो आहे, तव्हांजी ज़ुबानी ॿुधणु चाहियां थी। जी, अलिफ में जे पंहिंजे सफ़र जे बारे में पंहिंजी कहाणी ॿुधायां। जीअं आपा ज़हरा जी हिकु कहाणी हुई ऐं सेम विजन रखण वारा माण्हू गॾु थी वेंदा आहिनि। त मुंहिंजी कहाणी मां इहा ॿुधाईंदसि त 2016 में मां पंहिंजे डिपार्टमेंट खां ब्रेक वरिती हुई फॉर अ प्रोजेक्ट विच वॉज अबाउट नॉन फॉर्मल एजुकेशन ऑफ गर्ल्स ऐं उहो टंडो जाम बेस्ड प्रोजेक्ट हुयो जंहिंमें आउट ऑफ स्कूल नियाणियुनि खे स्कूल ॾांहुं मूव करण जे लाइ कोशिशि कई वई। हुन प्रोजेक्ट मां काफ़ी कुझु सिखियो ऐं हुन खां पोइ जॾहिं मां वापसि बैक टू डिपार्टमेंट थियसि त पोस्टिंग न हुजण जे करे 2017 खां 18 ताईं आई वॉज आउट ऑफ डिपार्टमेंट, लाइक आई वॉज ऑन लीव। त उहो टाइम मुंहिंजी ज़िंदगी जो ॾाढो क्रूशियल टाइम हुयो। उन ई दौरान आपा ज़हरा इहो इनिशिएटिव वरितो त अलिफ जेका आहे उहा हिकु तरीक़े खां आगाज़ हुयो मुंहिंजी बि ज़िंदगी जे हिकु नए सफ़र जो। अलिफ खां ई स्टार्ट तव्हांजी ज़िंदगी जो थियो। ज़बरदस्त। इन करे मां आपा ज़हरा जॾहिं नाले असांजे इंस्टीट्यूशन जे नाले रखण जे हवाले सां ॻाल्हि पे हली त मूं अलिफ नालो रिकमेंड कयो कि मूंखे लॻे थो कि हिन जो नालो अलिफ हुजणु घुरिजे छो त हीअ हिकु आगाज़ आहे। इलाही यू वाज द फर्स्ट पर्सन जे अलिफ नालो सजेस्ट ओके जी, डिफरेंट नालो हो। ज़बरदस्त। बिल्कुल अलिफ हिकु तरीक़े सां असांखे भी एज़ अ टीचर हिकु नई ज़िंदगी ॾिनी कि असां उन्हनि ॿारनि जे लाइ बि कुझु कयूं जेका आउट ऑफ स्कूल आहिनि ऐं जेका अंडर प्रिविलेज आहिनि उन्हनि ॿारनि खे बि असां बैक टू स्कूल वठी अचूं। ऐं आपा ज़हरा खां पोइ काफ़ी अरसे ताईं हीअ सेंटर मूं पंहिंजे घर ते बि रन कयो। तक़रीबन 8 मंथ्स अलिफ जेका आहे उहा आपा ज़हरा जे घर खां पोइ मूं वटि रहियो। अच्छा। उहो 8 मंथ्स मुंहिंजो डिपार्टमेंट खां थोरो ब्रेक वारो पीरियड हुयो त मुंहिंजो फुल फोकस फुल अटेंशन हुन ते ई रहंदी हुई। ऐं उन ई दौरान असांखे हिकु प्रोजेक्ट बि मिलियो जेका सिंध गवर्नमेंट जे ई ताउन सां हुयो। अच्छा, इहो ॿुधणु चाहींदमि, ज़रूरु ॿुधणु चाहींदमि। लाइव कॉलर आहिनि ऐं मूंखे लॻे पियो तव्हांजा काफ़ी सारे स्टूडेंट्स आहिनि जेके कॉल्स करे रहिया आहिनि। सो हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। तव्हांखे भली कार चवां थी। अस्सलाम वालेकुम, ख़ुशि आहियो, ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह पंहिंजा एहसान। जी, तव्हां पंहिंजो तारुफ़ करायो, किथां ॻाल्हायो पिया? मेरा पलवरी तालुको नारदला खैरपुर खां भेण। जी, छा चवणु चाहींदो प्रोग्राम जे हवाले सां? असांजो प्रोग्राम तव्हांजो तमामु ॾाढो वणे थो ऐं मुंहिंजो दोस्त अली मुराद मरी मूंसां गॾु आहे। असां प्रोग्राम तव्हांजो ॾिसी रहिया आहियूं। अॼु तव्हां वटि महिमान आयल आहे उस्ताद असांजो फनकार दोस्त बशीर जेको आहे जतो ई असांजो अर्ज़ु आहे हिनखे त असांखे सची पुनू वारो कलाम ॿुधायो। ओके, थैंक यू। तव्हां प्रोग्राम में शामिल थियो ऐं तव्हांखे ज़रूरु कलाम ॿुधाईंदासीं। सो यस, तव्हां प्लीज़ कंटिन्यू करियो। असां ज़िक्र पे कयो कि हिकु प्रोजेक्ट सिंध गवर्नमेंट जो हुयो जेका नॉन फॉर्मल एजुकेशन ते हुन प्रोजेक्ट कमु पे कयो। उन ई हवाले सां असां गॾिजी अप्रोच कयो मैडम सदफ़ खे जेका हुन वक़्तु डायरेक्टर हूंदी हुई नॉन फॉर्मल एजुकेशन जी डायरेक्टरेट ऑफ स्कूल्स में।
ऐं उन्हनि जे तावन सां असां अलिफ खे नॉन फॉर्मल एजुकेशन वेरी फर्स्ट टाइम ऑफिशियली असां इंट्रोड्यूस करायो अलिफ ते ऐं उन ताईं सफ़र जा हलंदो पियो अचे अञा ताईं माशाल्लाह असां वटि डिफरेंट इदारनि जे कोलैबोरेशन सां वोकेशनल एजुकेशन ते बि कमु थिए पियो ॿारनि जी होलिस्टिक डेवलपमेंट ते कमु थिए पियो ऐं असां तव्हांखे ज़रूरु इनवाइट कंदासीं अचो तव्हां ऐं असां सां गॾु शामिल थियो हिन में जी जी इंशाल्लाह ज़रूरु ऐं सच पुछो त मूंखे बेहद ख़ुशी बि थी रही आहे ऐं अलिफ जेको नेम तव्हां सजेस्ट कयो आहे हाईली एप्रिशिएट यू अखर पढ़ अलिफ जो वर्क ॿिया विसार अंदरि तूं उजार पन्ना पढ़ंदे केतिरा सो उन अलिफ खे सम्झण मां सम्झां थी ज़िंदगी खे सम्झण जे बराबरि ज़रूरु आहे इन तरफ़ असांजा महिमान मौजूदु आहिनि बशीर जतोई साहिबु तव्हां खां असां गीत ॿुधंदासीं तव्हां वटि तव्हां ॿुधो पिया त तव्हां वटि फरमाइशूं बि अचनि पियूं सो छा ॿुधाईंदो छा कुझु नओं आहे उस्ताद बुखारी जो हिकिड़ो गज़ल आहे नओं उस्ताद बुखारी ज़बरदस्त जी ॿुधणु चाहींदासीं मेरा दिल बर सोना सुरहा सन्नड़ा जन त गुलाब दहारे हार दी क्या तारीफ करा यो हार तहां दा ठारे हार दी पाड़े पासे बैठा खी में खोड़ी खारे उस्ताद सुना इन खारा को यो यार त मैडा यार हिक त समझो न मूं ॿियो ॿुधायो न तो हिक त समझो न मूं ॿियो ॿुधायो न तो दिल पकी वे करे देर सां पियो पतो दिल पकी वे करे देर सां पियो पतो हिक त समझो न मूं ॿियो ॿुधायो न तो हिक त समझो न मूं ॿियो ॿुधायो न तो दिल पकी वे करे देर सां पियो पतो दिल पकी वे करे देर सां पियो पतो विखेरे ककर छाव कर चार बोसा वसाए थथा हाव कर वार पंजा विखेरे ककर छाव कर चार बोसा वसाए थथा थाव कर तास ॾाढी लगी ॾींहं ॾाढो ततो तास ॾाढी लगी ॾींहं ॾाढो ततो दिल पकी वे करे देर सां पियो पतो दिल पकी वे करे देर सां पियो पतो पासे मां
उथंदुसि मिठा ही पहाको कॾहिं कोन मञंदुसि मिठा तुंहिंजे पासे मंझां मान उथंदुसि मिठा ही पहाको कॾहिं कोन मञंदुसि मिठा रांदि छॾिजे रती मेलो छॾिजे मतो रांदि छॾिजे रती मेलो छॾिजे मतो दिलि पकी वे करे देर सां पियो पतो हा हा दिलि पकी वे करे देर सां पियो पतो जो बेड़ो कुनन में अचे थो ॾिसो तेज़ ओथर में बूढ़ो लुछे थो ॾिसो हू जो बेड़ो कुनन में अचे थो ॾिसो तेज़ ओथर में बूढ़ो लुछे थो ॾिसो अहिड़ो मूंखे बुखारी विछोड़न वतो ईअं मूंखे बुखारी विछोड़न वतो दिलि पकी वे करे देर सां पियो पतो हो दिलि पकी वे करे देर सां पियो पतो हिकु त सम्झो न मूं ॿियो ॿुधायो न तो हिकु त सम्झो न मूं ॿियो ॿुधायो न तो दिलि पकी वे करे देर सां पियो पतो दिलि पकी वे करे देर सां पियो पतो वाह कमाल अदा बेहद खूबसूरत तव्हांजो आवाज़ ऐं शाइरी त बेहद कमाल उस्ताद बुखारी हुजे या शेख हयाज़ हुजे ऑलवेज़ फेवरेट मां सम्झां थी हर सिंधी खे हर सिंधी ॿोली सम्झण वारे खे बेहद इहा शाइरी खूबसूरत लॻंदी हूंदी नाज़रीन असां वधंदासीं न्यूज़ ब्रेक जी तरफ़ ऐं न्यूज़ स्टूडियो जी तरफ़ हलूं था हिन प्रोग्राम सां जेको सहकार मौजूदु आहे उहो आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो ऐं इहो पाकिस्तान जो बहितरीनु फॉर्मूला सां तयारु थियल साबुण आहे ऐं गॾो गॾु भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला न्यूज़ ब्रेक आहे वरी जल्दी सां कंटिन्यू कयूं था मुंहिंजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में अवां जो एतिरियूं सारियूं कॉल्स अचनि पियूं ऐं ज़रूरु शामिलु कंदासीं जेकॾहिं हिकु दफ़ो फ़ोन कॉल न लॻे पई त तव्हां ॿिए दफ़ा ट्राए कयो ज़रूरु तव्हांखे असां प्रोग्राम में मुंहिंजी भरपूर कोशिशि हूंदी त तव्हांजा जेके तासुरात आहिनि ख़्यालात आहिनि उहे प्रोग्राम में शामिलु करे सघां हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो हाणे स्किन वाइट साबुण जो फॉर्मूला वधीक एडवांस थी चुको आहे जंहिंमें वाइटामिन ए बि मौजूदु आहे ऐं विटामिन B3 बि मौजूदु आहे जेको हाणे रखंदो आहे मुंहिंजी स्किन खे 12 कलाकनि ताईं ताज़ो ऐं तवानो गॾो गॾु सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो ख़ालिस वेज़े ऐं कणिक सां तयारु कयल बहितरीनु ज़ाइके वारो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था ज़ोहरा अल्ताफ़ साहिबा मौजूदु आहिनि डॉक्टर साहिबा अवां खां पुछणु चाहींदसि त अलिफ चैरिटी में हिन वक़्तु प्रोजेक्ट्स केतिरा इन्वॉल्व आहिनि ऐं ॿार केतिरी क्लास ताईं अॻियां पहुता आहिनि इंटरमीडिएट ताईं पहुता आहिनि वॉट एवर जेको बि आहे तव्हां असांखे ॿुधायो त इन जो जेको फ्रूट आहे जेको रिज़ल्ट आहे अव्हांखे कहिड़े तरीक़े सां मिलियो आहे जी थैंक यू हाणे सभ खां पहिरीं तव्हां चवंदीसि त इनिशियल जेको स्टेप त खयो हाणे जेको आई एम नॉट अलोन हाणे मूंसां गॾु मुंहिंजा फैमिली फ्रेंड्स कलीग्स वेल विशर्स सॼी की टीम ठही वई है अकेले ही चला तरा पे कारवां बनता गया एग्जैक्टली बिल्कुलु त सभिनी जा गॾु आहिनि मूंसां गॾु मौजूदु आहिनि ऐं जेको हिकिड़ी न्याणी मां जेको थियो त नॉट ओनली गर्ल्स बट बॉइज़ बि असांजे मौजूदु आहिनि पर मेजॉरिटी असांजे गर्ल्स मौजूदु आहिनि ऐं एट द प्रेज़ेंट जेको आहे 200 जे क़रीब असांजे स्टूडेंट्स एनरोल मौजूदु आहिनि 100 जे क़रीब पास आउट थी चुका आहिनि फॉर्मल नॉन फॉर्मल वोकेशनल प्रोजेक्ट्स हलनि पिया जेका वधीक मैडम ज़ीनत तव्हांखे ॿुधाईंदी इन खां अलावा असांजा आउटरीच प्रोग्राम बि हलनि पिया त असांजी जेको ग्राफ आहे अल्हम्दुलिल्लाह
जेको वधंदो ई वञो त हिन 7 years जी जर्नी में। ज़बरदस्त ज़बरदस्त वोकेशनल प्रोजेक्ट्स कहिड़ा आहिनि ऐं उन खां अलावा जेके बि एक्टिविटीज़ आहिनि असां वटि मैडम ज़ीनत मोहम्मद अली साहिबा मौजूदु आहिनि, तव्हां खां ॿुधणु चाहींदासीं वधीक। थैंक यू वेरी मच। मां वोकेशनल जे हवाले सां इहो ॻाल्हि कंदसि त असां मेनली जेको फोकस कंदा आहियूं उहो गर्ल्स ते कंदा आहियूं, गर्ल्स फ्रॉम 18 to 25 years, छाकाणि त इहा उहा एज आहे जंहिंमें हू स्कूलिंग खां मथे थी चुकियूं हूंदियूं आहिनि, पर असां उन्हनि खे एंटरप्रेन्योरशिप तरफ़ वठी वेंदा आहियूं ताकी हू सुठे तरीक़े सां रोज़गार कमाए सघनि। अगरि रोज़गार न हूंदो त ऑटोमेटिकली ॿार जेको आहे उहो क्राइम ते हलियो वेंदो। इन सिलसिले में असांजे जेके आहिनि वोकेशनल क्लासिस में असां ब्यूटिशियन जा कोर्सिस हलाया, डिफरेंट असांजे हर बैच में तक़रीबन 30 गर्ल्स रजिस्टर्ड हुयूं ऐं हिन वक़्त ताईं असांजा 2 जेके बैचिस निकिरी चुका आहिनि। उन्हनि गर्ल्स खे असां पंहिंजे सेंटर ते ट्रेन करण खां पोइ वरी इंटर्नशिप ते असां मोकिलियोसीं, पार्लर में मोकिलियोसीं ताकी हू कमर्शियल कमु करण जी सलाहियत उन्हनि में डेवलप थी सघे। ऐं उन खां अलावा असां सिलाई वारा जेके आहिनि उहे प्रोजेक्ट्स हलाए, स्टिचिंग जा असां वटि 3 बैचिस निकिरी चुका आहिनि ऐं हींअर रनिंग बि हिकु बैच हले पियो। हर बैच में तक़रीबन 30 गर्ल्स आहिनि ऐं उहे जेके आहिनि उहे बिल्कुलु ईअं सम्झो त ब्रांड जी सिलाई जे क़ाबिल थी वियूं आहिनि उहे छोकिरियूं। उन्हनि छोकिरियुनि खे असां फुल फ्लैज सभु सप्लाइज़ ॾींदा आहियूं, कपिड़े खां वठी सिलाई मशीन सभु कुझु उते ई प्रोवाइड कंदा आहियूं। वरी उहे जेके सिलाई कंदियूं आहिनि, जेके ठाहींदियूं आहिनि पंहिंजा ड्रेसिस, उहे वरी ॿारनि खे असां ईद उल फितर ते गिफ्ट कंदा आहियूं ताकी हुननि जी बि प्रैक्टिस थी वञे ऐं ॿार बि इनकरेज थियनि। ज़बरदस्त ज़बरदस्त ख़ूबसूरत तरीक़े सां तव्हांजो कमु हली रहियो आहे। जॾहिं त मूं पहिरीं बि इन ॻाल्हि खे कोट कयो त इन तरह जा जेके प्रोजेक्ट्स आहिनि, ट्रू डेडिकेशन सां जेको कमु थिए थो उहो घटि ॾिसण जे लाइ मिलंदो आहे। हा, ईअं ज़रूरु हूंदो आहे त स्क्रीन ते काफ़ी सारियूं शयूं नज़र ईंदियूं आहिनि, एडवर्टाइज़मेंट काफ़ी घणी हूंदी आहे, पर हक़ीक़तनि जेकॾहिं ॾिसबो आहे त उन तरह जो रिज़ल्ट, उन तरह जो फ्रूट असांखे कोन मिलंदो आहे। छो त 2017 खां वठी 2024 ताईं एतिरनि ॿारनि जी जेका कामयाबी आहे, यकीनन अवां सभिनीनि जी उहा कामयाबी आहे, न सिर्फ़ु अवां सभिनीनि जी पर असांजे लाइ, असांजे हिन मुआशिरे जे लाइ इहा बेहद ख़ूबसूरत हिकिड़ी हिस्ट्री पिणु तयारु थिए पई। नज़ीम, उन खां अलावा असां सां गॾु मौजूदु आहिनि नाइला ख्वाजा साहिबा। मिस नाइला ख्वाजा साहिबा खां बि मां पुछणु चाहींदमि, नाइला साहिबा तव्हांजी घणी वाबस्तगी गर्ल्स सां रहे थी। अच्छा, जेकॾहिं गर्ल्स जी ॻाल्हि कयूं था त छा था सम्झो त कहिड़ी शइ जी वधीक ज़रूरत आहे उन्हनि असांजे मुआशिरे खे ॾिसी ऐं ॿारनि जी मैंटेलिटी खे ॾिसी? वरी हर घर जो हिकिड़ो पंहिंजो माहौल हूंदो आहे, त तव्हां छा था सम्झो त कहिड़ी शइ ते वधीक फोकस्ड हुअणु खपे? जे असां नियाणियुनि जी तालीम जी ॻाल्हि कयूं त हिकु होम मेकर हूंदी आहे, हिकु ख़ातून, हिकु लेडी, ऐं हिकु छोकिरी अॼु नंढड़ी जेका ॿारड़ी आहे उहा कल्ह वञी असांजी फ्यूचर जनरेशन जी तरबियत में वॾो हिसो, हुनजो वॾो किरदारु हूंदो आहे। त हिकु छोकिरी खे तालीम ॾियणु हिकु घराने खे तालीम ॾियण जे बराबरि आहे। ऐं इन हवाले सां मां ईअं चवंदसि असांजी सोसाइटी में हूअं ई मोस्ट निगलेक्टेड एस्पेक्ट आहे, जिते गर्ल्स एजुकेशन तमामु, हिकु घर में अगरि हिकु पुटु आहे ऐं धीउ आहे ऐं फाइनेंशियल रिसोर्सिस लिमिटेड आहिनि त पेरेंट्स पुट खे फ़ौक़ियत ॾियनि था की हीअ असांजो ब्रेड अर्नर हूंदो, अॻियां वञी फैमिली खे रन कंदो, ऐं नियाणी खे तालीम जे हवाले सां घटि अहमियत ॾिनी वेंदी आहे। इन मुआशिरे में आपा ज़ोहरा जो इनिशिएटिव ॾाढो क़ाबिले फ़ख़्र ऐं क़ाबिले तहसीन आहे। असां वाक़ई एप्रिशिएट कयूं अहिड़ी ख़वातीन खे जेका एॾो वॾो किरदारु अदा कनि। मैडम ज़ीनत आहे, उनजो कॉन्ट्रीब्यूशन बि निहायत ई मां लफ़्ज़नि में बयानु नथी करे सघां। जी, एग्ज़ैक्टली। ऐं जेसि ताईं मां पंहिंजी ॻाल्हि कयां त हिन वक़्तु अलिफ़ सां मुंहिंजी वाबस्तगी एज़ अ एडवाइज़री रोल मां प्ले पई कयां। फिज़िकली मुंहिंजी जेका आहे उहा हिन वक़्तु थोरी कॉन्ट्रीब्यूशन घटि आहे, बट जेका कनेक्शन आहे उहा असांजो रूह जो आहे, सदाईं असां गॾु हूंदा आहियूं ऐं हिक ॿिए सां का बि प्रोजेक्ट ईंदो आहे, जीअं हिन वक़्तु IRM जेको कमु असां दिलि सां कंदा आहियूं न, महिनत सां जेका मोहबत हूंदी आहे न, उहा ई रंग लाईंदी आहे, जेका तव्हां नज़र बि अचे पई। मुंहिंजे ख़्याल सां ज़ीनत साहिबा तव्हां कुझु ऐड करणु चाहियो पिया, जेको मां क्वेश्चन कयो उन सां रिलेटेड? मां उन सां इहो ऐड कंदसि त असां वटि IRM जा, असां वटि स्टिचिंग जा 2 प्रोजेक्ट्स ऐं ब्यूटिशियन जा 2 प्रोजेक्ट्स हली चुका आहिनि। ऐं हींअर प्रेज़ेंटली असां जेको कमु करे रहिया आहियूं डिजिटल मार्केटिंग ते कमु करे रहिया आहियूं, ताकी उहे गर्ल्स जेके हाणे स्टिचिंग में थी चुकियूं आहिनि, एक्सपर्ट थी चुकियूं आहिनि, उहे पंहिंजी आइटम्स खे सेल करे सघनि इन मार्केट। प्लस में मां इहो चवंदसि त असां न सिर्फ़ु इन प्रिमिसिस में कमु कयूं पिया, पर असांजा कुझु आउटरीच प्रोग्राम्स बि आहिनि। उन्हनि आउटरीच प्रोग्राम्स में असां उहे बस्तियूं, उहे जेके मार्जिनलाइज़ कम्यूनिटी आहिनि, उन में
उन जो मज़हब जो या का बि रोल कोन्हे, क्रिश्चन हुजनि हिंदू हुजनि, असां उन जी कम्यूनिटीज़ में वञी उन जे ॿारनि खे फॉलोअप करे कंदा आहियूं, उन्हनि खे स्कूल में एडमिशन ॾियाराईंदा आहियूं, स्कूल सप्लाइज़ ॾींदा आहियूं, हर साल वञी उन्हनि जी प्रोग्रेस कंदा आहियूं। बल्कि असांजे सेंटर ते हिकिड़ी कोऑर्डिनेटर बि रखियल आहे जेका उन्हनि जी प्रोग्रेस खे मॉनिटर कंदी आहे। हा, चेक एंड बैलेंस ॾाढो ज़रूरी हूंदो आहे। जी जी बिल्कुलु इहो ज़रूरी आहे। असां हिन वक़्तु बि असांजे जेके 30 ॿार जेके आहिनि उहे असां 3 साल पहिरीं असां उन्हनि खे एडमिट करायासीं। उन्हनि 30 ॿार मां तक़रीबन 6 ॿार जेके आहिनि हिन वक़्तु असां वटि ईअं सम्झो त सिंध चैरिटी कमीशन जी जेके स्कूल्स आहिनि उन्हनि में एनरोल्ड आहिनि। उहे 3 ॿारनि मां 3 ॿार जेकॾहिं 6 ॿार सॉरी 3 ॿारनि मां 6 ॿार जेकॾहिं हिन तरह जो इहो सिर्फ़ु हिकिड़ो प्रोग्राम अथव। जी हा, अहिड़ा असां वटि जेका आउटरीच जा डिफरेंट असां हलाईंदा रहंदा आहियूं। असांजो जेको आहे इहो ज़ील पार्क वटि अथव, बस्ती अथव, ॿियूं जामशोरे वटि बस्तियूं आहिनि, हिते असां कंदा आहियूं। पर उते रेशो वधीक अथव। उते हिते 6 ॿार अथव, उते तक़रीबन 15 जे राउंड में ॿार आहिनि जेके। हा, फर्दर मैडम ॿुधाईंदी त एग्ज़ैक्ट फिगर। व्हाई नॉट प्लीज़। जी जी, त जीअं मैडम ॿुधायो मां त आउटरीच प्रोग्राम में छाकाणि जो जीअं ॿुधायो त असांजे इलाइक़े में रहूं था ऐं जिते अलिफ चैरिटी एग्ज़िस्ट करे थो त उते मार्जिनाइज़ कम्यूनिटी जो फीमेल्स ऐं वर्किंग जेके बि उन जा ॿार आहिनि उहे मोस्टली उते मौजूदु आहिनि। त जेके ॿारनि खे फीमेल्स खे असां करे सघो त सेंटर असां सेंटर अलिफ चैरिटी कुझु असां हिकु मॉडल आहे, जेको प्लेटफॉर्म आहे जंहिंमें असां उन्हनि ॿारनि खे खणी मॉर्निंग में जेके स्कूल एज आहिनि जेके स्कूल में असां एनरोल कंदा आहियूं ऐं जेके स्कूल जे एज वारा कोन्हनि त उनखे नॉन फॉर्मल एजुकेशन ॾींदा आहियूं। असांजा जेके टाइमिंग्स आहिनि 2 पहिरियों 2 बजे खां वठी 5 बजे ताईं हूंदो आहे। त जीअं ॿार स्कूल मां वापसि आया, जेके ॿार स्कूल थिया उनखे असां सॼो सप्लाई ॾिनासीं। पेरेंट्स खे चवंदा आहियूं की हिननि खे हाणे चाइल्ड लेबर न करायो या 5 बजे खां पोइ अगरि तव्हांखे एॾी मजबूरी आहे त इन खां पोइ इन ताईं ॿार जी ज़िंदगी ठाहिण ॾियो। पोइ उन खां पोइ असांजे जेको सेंटर ते असां डिफरेंट स्पेशलिस्ट टीचर्स रखिया आहिनि, नाज़िया क़ुरान जी तालीम आहे, वोकेशनल प्रोग्राम आहिनि, रिक्रिएशनल एक्टिविटीज़ ऐं असां हर एक्सपोजर लाइफ जो जेको ॾियणु चाहींदा आहियूं असां त उहो इनवाइट कंदा आहियूं डिफरेंट वॉक ऑफ लाइफ खां पर्सन्स खे, टीचर्स खे, तो अची करे पंहिंजा लेक्चर बि ॾींदा आहिनि, तीअं ॿारनि में एक्सपोजर अचे। ऐं इन खां अलावा पोइ असां वरी रियलाइज़ कयो त अञा स्टिल घणा ॿार आहिनि जेके उन मार्जिनाइज़ कम्यूनिटी में कनि था, जेके आउट ऑफ स्कूल आहिनि या ड्रॉप आउट आहिनि। पोइ असां पर्सनली उते वेंदा आहियूं, साल में 1-2 चकर ज़रूरु उते वेंदा आहियूं, सॼो सर्वे करे पोइ उन ॿारनि खे असां उते नियर बाए स्कूल्स में कराईंदा आहियूं, पोइ फॉलोअप रखंदा आहियूं। त हिन साल जेको असां हाणे लास्ट मंथ त तक़रीबन 50 ॿार जेके ज़ील पार्क एरिया में असां उन्हनि खे करायो। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु बहितरीन। ऐं हिन तरफ़ असां अॻियां वधूं था। असां वटि मौजूदु आहे बशीर जतोई साहिबु। कहिड़नि रागनि खे घणो ॻाईंदा आहियो, कहिड़ी शाइरी वधीक वणंदड़ हूंदी आहे? शाइरी उस्ताद बुखारी सिंध में कमाल जी शाइरी आहे, शेख अयाज़ आहे, ॿिया बि असांजा कुझु दोस्त आहिनि जेके नौजवान ॾाढो ख़ूब लिखनि था, बहितरीनु लिखनि था, जंहिंमें सिंधी लिखनि था। सही सही। ऐं कहिड़नि रागनि खे घणो ॿुधो आहे? रागी असांजो जेको लाड़ो आहे क्लासिकल डे आहे, जंहिंमें मेहदी हसन थी वियो, ग़ुलाम अली थी वियो, या वरी कुझु जेके इंडिया जा पंडित आहिनि, उस्ताद राशिद अली ख़ान थियो, भीमसेन जोशी थियो। सही सही। अवां कलाम ॿुधंदासीं। हाणे छा सिलेक्शन आहे? हाणे तव्हांखे गज़ल थो ॿुधायां राग मालकोस में। माशाल्लाह जी, ज़बरदस्त। ॿुधणु चाहींदासीं। आकाश अंसारी, ख़ूबसूरत में। यादगिरन जा सैलाब ईंदा रहिया, यादगिरन जा सैलाब ईंदा रहिया, बंद अखड़िन मजा बंद भजंदा रहिया, यादगिरन जा सैलाब ईंदा रहिया,
बंद अखड़िन मजा बंद भजंदा रहा यादगिरिन नैणनी ढूं होया वेण वणदा नैणनी ढूं होया वेण वणदा तुझे छिड़बन मजा फूल छणदा होया नैणनी ढूं होया वेण वणदा तुझे छिड़बुल मजा फूल छणदा होया यादगिरिन हा मगर अज उहे वक्त वींदा रहा बंद नैणन मजा बंद भजंदा रहा यादगिरिन सैलाब ईंदा रहा यादगिरिन चंड चथरूं कयूं दिल जी तन्हाईअते चंड चथरूं कयूं दिल जी तन्हाईअते तुझे आकाश जी हिन अकेलाईअते चंड चथरूं कयूं दिल जी तन्हाईअते तुझे आकाश जी हिन अकेलाईअते तंज सां रोज़ तारा तकींदा रहा यादगिरिन सैलाब ईंदा रहा बंद अखड़िन मजा बंद भजंदा रहा यादगिरिन सैलाब ईंदा रहा यादगिरिन बेहद खूबसूरत कमाल हा शायरी आकाश अंसारी जी त बेहद कमाल शायरी आहे ऐं हूअं बि मां सम्झंदी आहियां त असां वटि जेको न पॉज़िटिविटी सां जेका शइ हलंदी आहे न उनखे वधीक मञता मिलंदी आहे ऐं असांजो जेको पढ़ियल लिखियल तबिको आहे उनखे बेहद ख़ूबसूरत तरीक़े सां उहा मञता ॾींदो आहे अच्छा ज़ोहरा साहिबा तव्हां खां वधीक पुछणु चाहींदसि तव्हांजे प्रोजेक्ट्स जे हवाले सां पर पहिरीं ब्रेक जी तरफ़ वधूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे नाज़रीन हिन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो जंहिंमें प्योर इंग्रीडियंट्स मौजूदु आहिनि ऐं गॾो गॾु भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला निड़ो ब्रेक आहे काले न वञिजो ॾिसंदा रहिजो मुंहिंजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में जंहिंसां भरपूर सहकार मौजूदु आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो स्किन वाइट साबुण में रुगो ख़ालिस शयूं इस्तेमालु थियल आहिनि ऐं भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ऐं हिन वक़्तु लाइव कॉलर असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खे शामिलु कंदासीं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम ॾाढो सुहिणो प्रोग्राम हले थो तव्हांजो सुलझल प्रोग्राम आहे मेहरान टीवीअ खे असां जस ॾियूं था ऐं अल्हम्दुलिल्लाह जेको फ़नकार तव्हां जतोई
छा वेठो आहे ऐं हुन सां ढोलक नवाज़ या ॿियूं अदिरियूं जेके आहिनि मुख़्तलिफ़ ॾाढो इंफॉर्मेटिव प्रोग्राम आहे जी तो असांखे ॾाढी ख़ुशी थिए थी थैंक और यू असांजो हिकिड़ो अर्ज़ु आहे जेकॾहिं जतोई साहिब खे चओ जेकॾहिं तव्हां मंज़ूर अली ख़ान जेको कलाम हुजे त तव्हां ॿुधायो ॾाढो सुहिणो फनकार आहे अॻिते असांजो तमामु हिकिड़ो सुठो इहो असांजो नालो कंदो सिंध जो जी हा पर तव्हां पंहिंजो नालो ॿुधायो ऐं किथां खां तव्हां ॻाल्हायो पिया आमिर अली ॻाल्हायां थो शिकारपुर खां बाबा ठीकु आहे आमिर अली साहिबु शिकारपुर खां तव्हां कॉल कई आहे ऐं असां ज़रूरु चाहींदासीं तव्हांजी फरमाइश जेको आहे सो पूरी कयूं मूंखे ॿुधाइजो शिकारपुर जी मौसम कीअं आहे मौसम बसि विचोली आहे बाबा थोरी सरल मौसम आहे सुबुह जो त माक पवे पई मुंहिंजे ख़्याल सां हाणे मौसम आराम आराम सां तब्दील थिए पई हा हा हर मौसम अलाह जो आहिनि बाबा हर मौसम में फ़ाइदो आहे हाणे सायूं वग़ैरह लहनि थियूं जेको आहे खराब थींदी त मौसम चेंज थींदी जी जी बिल्कुलु बिल्कुलु थैंक यू उस्ताद मंज़ूर अली साहिब जो जेकॾहिं तव्हां वटि का शाइरी आहे त उहो उन्हनि जो कलाम ॿुधणु चाहींदासीं हिन तरफ़ असां वटि जेके गेस्ट मौजूदु आहिनि उन्हनि सां वधीक ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो पाण जारी ऐं सारी रखूं था डॉक्टर ज़हरा अल्ताफ़ साहिबा तव्हां खां मां पुछणु चाहींदसि जेकॾहिं असां चैलेंजिस जी ॻाल्हि कयूं ॾिसो मां हमेशह हिकिड़ी ॻाल्हि कंदी आहियां त ख़ूबसूरत गुल त हूंदा आहिनि उन्हनि जी ख़ुशबू त हूंदी आहे पर कंडा बि त हूंदा आहिनि सो चैलेंजिस त अव्हांखे ई ख़बर हूंदी त छा चैलेंजिस आहिनि थैंक यू चैलेंजिस त आहिनि पर जेको सभ खां हिकिड़ो सभ खां वॾो चैलेंज इहा आहे त जीअं मूं तव्हां ॿुधायो त अलिफ चटी जेको एग्ज़िस्ट करे पियो पोश इलाइक़े में ऐं उते जा वर्किंग मेट्स उनजे सबरब्स में जेके मौजूदु आहिनि या उन्हनि जा ॿारनि ते असांजो फोकस्ड आहे जेके बिलोंग कनि था त ऑल्दो कि असांखे कम्यूनिटी सपोर्ट मौजूदु आहे फैमिली फ्रेंड्स कलीग्स ऐं कम्यूनिटी सपोर्ट मौजूदु आहे काफ़ी माण्हू विलिंग आहिनि जेके चाहिनि था अपार्ट फ्रॉम दिस जेके स्टिल अञा केरा भुतार मौजूदु आहिनि उन इलाइक़े में जेके कॉन्स्टेंटली तमामु रेज़िस्ट कनि पिया ऐं उहे नथा चाहिनि त अलिफ चैरिटी सेंटर जेको आहे उहो रन करे ऐं उते कमु करे ऐं उते जे ॿारनि खे तालीम ॾिए हालांकि उन जा पंहिंजा ॿार हिते जे बहितरीन इदारनि में पढ़नि पिया मुल्क खां ॿाहिरि पढ़नि पिया हर जॻह ते पढ़नि पिया पर हुनजो माइंड सेट आहे त अञा चाइल्ड लेबर हुजे या उहो जेको माना हिकिड़ो ग़ुलामी वारी सोच स्टिल त इहो को वॾो चैलेंज आहे जेको असां फेस कयूं पिया त असांजी गवर्नमेंट सां इहा ई रिक्वेस्ट आहे त असांखे सपोर्ट करे जेके हर्डल्स आहिनि त उनमें डोमिनेंसी त नो डाउट आहे ऐं इनखे फेस करणु यकीन अव्हांजे लाइ ॾुखियो पिणु हूंदो अच्छा जेकॾहिं फ्यूचर एस्पेक्ट्स ते ॻाल्हायूं डॉक्टर साहिबा त छा प्लानिंग्स आहिनि असांजो जेको फ्यूचर असांजो विजन बिल्कुलु क्लियर अथव असां चाहियूं था त असां जेके बि ॿार आहिनि उहे ॿार जेके आहिनि तालीम में अॻिते वधनि ऐं पंहिंजे पेरनि ते बीह सघनि ताकी मुआशरे मां क्राइम खे जुर्म खे ख़तमु करे सघिजे उनजे लाइ हर मुमकिन असां कोशिशूं करे रहिया आहियूं दो की असांखे इलाही कुझु कम्यूनिटी में नेगेटिविटी आहे जेका असांखे रेज़िस्ट करे पई पर असां गवर्नमेंट सां इहा अपील कंदासीं त असांखे प्रोटेक्शन ॾिनी वञे छो त एजुकेशन जेका आहे तालीम आहे उहो बुनियादी राइट आहे गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जे लॉ जे हिसाब सां तालीम हर कंहिंजे लाइ ज़रूरी आहे असांजी कोशिशि इहा आहे त जेके असांजा तमामु होशियारु ॿार आहिनि छो जेके ॿार तव्हां सोचो हार्डशिप तां ग्रोन अप थींदा आहिनि उन्हनि ॿारनि में उहे काफ़ी टैलेंटेड ॿार हूंदा अथव हा ऐं उहे ॿार जेके फैसिलिटीज़ में पलियल हूंदा आहिनि उन्हनि जी टैलेंट मां न आहे ॾिठो त उहे पंहिंजी फुल टैलेंट इस्तेमालु कंदा वञनि त हा त असां चाहियूं था त असांजे जेके ॿार यूनिवर्सिटीज़ जे लेवल ताईं पहुचनि ऐं जेके उहे ॿार जेके उन खां निकिरी चुका आहिनि एस्पेक्ट खां उहे पंहिंजे उन ते पहुची सघनि ऐं एंटरप्रेन्योरशिप ते पहुची सघनि पंहिंजे उन ते तंहिंजे लाइ असांखे फंड्स जी इलाही ज़रूरत आहे असां दो की असां पंहिंजे पाण में कलेक्शन करे हलाईंदा आहियूं पर ॾींहुं ॿ ॾींहुं असांजी जेको कमु एक्सपेंड थींदो रहे थो ऐं असां थोरो वाइडर लेवल ते जेकॾहिं सोचिजे त यकीनन इन तरह जी जेका सपोर्ट आहे उहा बेहद ज़रूरी आहे चैरिटी सेंटर्स खे स्पेशली इंस्टीट्यूट्स खे स्पेशली जी हा रजिस्टर्ड इदारो आहे तव्हांजो ऐं सुठो कमु हले पियो फ्रॉम 2017 स्टिल जेकॾहिं कमु हले पियो त यकीनन अव्हां सभु सम्झी सघो था त केतिरो ख़ूबसूरती सां ऐं केतिरी महिनत सां ई कमु हली रहियो हूंदो नाइला साहिबा तव्हां खां मां पुछणु चाहींदसि तव्हांजे माइंड में छा आहे त फ्यूचर में कहिड़ियुनि कहिड़ियुनि पॉइंट्स ते कमु करिणो आहे ॾिसो अॼु अलिफ हिकु हंधि हिकु इदारे जी शिकिल में मां चाहींदसि की हिन जूं ॿियूं बि ब्रांचिस हुजनि ऐं सॼे असांजे प्रोविंस खे हीअ कवर कयूं लिटरेसी रेशियो जी जे ॻाल्हि कई वञे त तमामु वेरिएशन आहे डिस्ट्रिक्ट टू डिस्ट्रिक्ट त जिते जेका अंडर प्रिविलेज एरियाज़ आहिनि जिते हिन जी ज़रूरत आहे हुते अलिफ जहिड़ा ॿिया इदारा क़ाइमु कया वञनि हुन हवाले सां
पब्लिक सेक्टर जेतिरो असांखे सपोर्ट प्रोवाइड कंदो, गवर्नमेंट ऐं स्टेक होल्डर्स जी जेतिरी असां सां गॾु कोलेबोरेशन रहंदी, ओतिरो हिन कम खे अॻियां वठी हलणु असांजे लाइ सवलो रहंदो। चैलेंजिस घणा ई आहिनि। असां वटि सभ खां वॾो मेजर चैलेंज जेका ॿारनि जी रजिस्ट्रेशन जे वक़्तु ईंदो आहे स्कूल ॾांहुं, जॾहिं असां उन्हनि खे मूव करणु चाहींदा आहियूं त ॿारनि जा डॉक्यूमेंट्स ई पूरा कोन हूंदा आहिनि, ॿारनि जा बे फॉर्म ठहियलु कोन हूंदा आहिनि, ॿारनि जा त ठहियो बट उन्हनि जे पेरेंट्स जा CNIC कोन ठहियलु हूंदा आहिनि। इन्हनि सभिनी चैलेंजिस खे बि असांखे फेस करिणो पवंदो आहे। जिथे बि जीअं असां अगरि डेवलप नेशन्स जी ॻाल्हि कयूं त जिथे पब्लिक सेक्टर, पब्लिक इंस्टीट्यूशन्स स्ट्रॉन्ग आहिनि ऐं उहे सुठे तरीक़े सां एजुकेशन खे रन कनि पिया, हुते सक्सेस ऐं हुते जेका आहे डेवलपमेंट्स थींदियूं आहिनि। ऐं जिते प्राइवेट इंस्टीट्यूशन्स अचनि था हुते ॾाढी वेरिएशन हूंदी आहे। हिकु नंढे में नंढो स्कूल बि तव्हांखे मिलंदो 300 रुपए फ़ी वारो ऐं 30,000 फ़ी वारो बि तव्हांखे असांजे हिकु नंढे शहर हैदराबाद में मिलंदो। त उहा ज़ाहिर हर हिक जी पंहिंजो हिकु बैकग्राउंड आहे, हर फैमिली जो पंहिंजो आहे। त अलिफ जहिड़ा जेका इदारा आहिनि उहा हुननि कम्यूनिटीज़ खे सपोर्ट कनि था जंहिंजा पेरेंट्स ऐं जंहिंजा फैमिली मेम्बर्स जेका आहिनि उहा नथा अफोर्ड करे सघनि। त पब्लिक सेक्टर असां सां गॾु मिली, असां जहिड़े इदारनि सां गॾु मिली जेतिरो सिंसियरिटी सां कमु कंदो एतिरो ज़्यादा पॉज़िटिव चेंज वठी अचणु सवलो थींदो। ज़बरदस्त, तव्हां बिल्कुलु सही चयो। हर माण्हू जी हिकिड़ी पंहिंजी कहाणी हूंदी आहे, हर फैमिली जो हिकिड़ो पंहिंजो बैकग्राउंड हूंदो आहे ऐं ॻाल्हि करणु ॾाढो मुंहिंजे ख़्याल सां हिते वेही करे असांखे ईज़ी लॻंदो हुजे त हीउ कमु शायदि ॾाढो स्मूथली हलंदो हुजे, पर असां वटि जेके ही ख़वातीन साहिबान मौजूदु आहिनि इन्हनि खे ई ख़बर आहे त कहिड़ा चैलेंजिस आहिनि ऐं केतिरी ॾुखियाई सां इन तरह जो कमु थींदो आहे। प्रोग्राम में अॻियां वधणु चाहियूं था, इन तरफ़ असां वटि रागी मौजूदु आहिनि। बशीर जतोई साहिबु, तव्हां खां असां कुझु ॿुधंदासीं, छा ॿुधाईंदव हाणे वधीक? उस्ताद मंज़ूर अली खान जो राणो ॻायल आहे, हा, बिटाई सरकार जी काफ़ी आहे राणे में। हा, ज़बरदस्त। कंहिं दोस्त फरमाइश कई, बिस्मिल्लाह कंदा जी, ज़बरदस्त। राणे बिना राज में मूंखे कोन घुर्जे माल, सोढे खे सवाल, सोढे खे सवाल कंदस बाज कुर्ब जो हिक जूबी जो हिक जूबी जो छॾन कीन जुआन उहे ई इंसान जेके नंगन तां निसार थिया। आव राणा रह रात, आव राणा रह रात, तुझे जागे के चंदन चारिया, ओ तुझे जागे के चंदन चारिया, आव राणा रह रात। सुतड़ी पई हुयस सेज पलंग ते, ओ सुतड़ी पई हुयस सेज पलंग ते, तारन भरी हुई रात, तारन भरी हुई रात, तुझे चांगे के चंदन चारा, तुझे चांगे के चंदन चारा, आव राणा रह रात।
राणा राणा वो कवर चुंडी दस काका जामिया कवर चुंडी पदनी दबा पता तमाम मपा गम मरे गरे गरे सा सा कवर चुंडी दस काका जामिया कवर चुंडी दस काका जायला फिर फुटी फिर बात फिर फुटी फिर बात तुझे चांगे के चंदन चारा तुझे चांगे के चंदन चारा आव राणा रह आव राणा रह रात तुझे चांगे के चंदन चारा तुझे चांगे के चंदन चारा आव राणा रह सिंध जो शाह लतीफ चे निजा तदानी निबा पदा मबा गम मरे गरे सा सा सिंध जो घोट लतीफ चवे मियां लालों लाल लतीफ चवे दातर दी तुम दात दातर दी तुम दात तुझे चांगे के चंदन चार ओ तुझे चांगे के चंदन चारा आव राणा रा बेहद खूबसूरत बेहद कमाल अंदाज तव्हांजो बेहद खूबसूरत तव्हांजो आवाज़ नाज़रीन असां वधंदासीं शॉर्ट कमर्शियल ब्रेक जी तरफ़ इन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूद है स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो जंहिंमें प्योर इंग्रीडियंट्स मौजूद आहिनि ऐं गॾोगॾु सहकार मौजूद है गाला बिस्किट जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ऐं वरी जल्दी सां कंटिन्यू कयूं था आवाज़ पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी जो पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में नंढड़ो ब्रेक हुयो वापसि अची चुका आहियूं प्रोग्राम यकीनन ॾाढो इंट्रस्टिंग ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां हली रहियो आहे इन प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूद है स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो पाकिस्तान जो वाहिद साबुण जेको पूरे पाम ऑयल ऐं गॉट मिल्क सां तैयार थियल आहे ऐं उनखां अलावा भरपूर सहकार मौजूद आहे गाला बिस्किट जो गाला बिस्किट जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं था त यकीनन हिकिड़ो सुठे टेस्ट में गाला बिस्किट मौजूदु आहे मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ऐं हिन तरफ़ असां वधंदासीं असांजा जेके मौज़िज़ महिमान आहिनि डॉक्टर ज़हरा साहिबा खां मां पुछणु चाहींदमि मैडम असां कल्चरल डे जी मूं ॻाल्हि कई असांजो जेको स्लोगन आहे उहो मूं अनाउंस कयो तव्हां खां पुछणु चाहींदसि त सिंध जी ख़ूबसूरती हिते जेकॾहिं नज़र विझूं था त सिंध खे कीअं ॾिठो आहे सिंध जो कल्चर अल्हम्दुलिल्लाह असांजो मुल्क जेको कल्चर में तमामु रिच आहे ऐं एज़ फॉर जेको सिंध आहे तमामु रिच कल्चर आहे चाहे असां पंहिंजी ॿोली में ॾिसूं चाहे असां पंहिंजे बर्तन में अजरक में ॾिसूं या असां पंहिंजी डिफरेंट ट्रेडिशन में ॾिसूं त असांजो तमामु ब्यूटीफुल तमामु सुठो आहे ऐं आउं इहो चाहींदसि त इहो असांजे ॿारनि खे स्टूडेंट्स खे इहो ई कल्चर जेको ॿुधायो वञे पढ़ायो वञे ऐं इहे डे सेलिब्रेट कया वञनि ताकी सिंध जो कल्चर उजागर थिए जी ऐं दुनिया बि इहा शइ ॾिसे त असां केतिरा इन में जेको आहे लॻी आहियूं ज़बरदस्त जी ज़बरदस्त डॉक्टर साहिबा अव्हां खां बि मां पुछणु चाहींदसि त जेकॾहिं सिंध जे ख़ूबसूरत असां औरतुनि जे हुनर खे ॾिसूं था त हुनर कीअं लॻंदो आहे ऐं इन बाबति अव्हां कीअं असांखे ॿुधाईंदव त इन शइ खे बि माना अॻियां ताईं पहुचणु खपे नो डाउट ही जॾहिं डेज़ सेलिब्रेट थियनि था त उहे ख़वातीन जेके घरनि में वेही करे एॾो महिनत सां इन तरह जो कमु करे रहियूं हूंदियूं आहिनि त उन्हनि खे मुंहिंजे ख़्याल सां हिन वक़्त में सुठो नाणो बि मिले थो जी प्लीज़ जी बिल्कुलु सिंध जो कल्चर तमामु रिच कल्चर आहे उन में सिर्फ़ु अजरक टोपियूं खथा लोयूं इहे कोन शामिलु अथव पर इन में जेको आहे शाह लतीफ़ जी शाइरी बि शामिलु अथव उन्हनि जो रूहानी पैगाम बि शामिलु आहे
ऐं उन सां गॾु गॾु बहादुर होश मोहन शीदी जहिड़ा जेके आहिनि उहे बि शामिलु आहिनि जंहिं बहादुरी जा नमूना ॾेखारिया। मां इन सिलसिले में इहो ई चवंदसि त असांजी जेके उहे लेडीज़ जेके घरनि में वेठियूं आहिनि ऐं हैंड एम्ब्रॉयडरी करे रहियूं आहिनि उन्हनि जी ॿाहिरिनि मुल्कनि में ॾाढी वधीक डिमांड आहे। असांखे को अहिड़ो मार्केटिंग जो नेटवर्क डेवलप करणु खपे जंहिंमें उहे लेडीज़ पंहिंजियूं जेके आइटम्स आहिनि उन्हनि खे सेल करे सघनि, छो त हमेशह मिडिल मैन जी जेका हूंदी आहे उहा परसेंटेज वधीक हूंदी आहे, कमीशन परसेंटेज, ऐं जेको एंड यूज़र ताईं पहुचंदो आहे त उहो तमामु हिकु लिमिट आहे। जी जी बिल्कुलु, तंहिंजे लाइ असांखे हिकिड़ो स्ट्रॉन्ग नेटवर्क डेवलप करणु खपे। उन्हनि लेडीज़ खे असांखे अवेयर करणु खपे त उहे पंहिंजे प्रोडक्ट खे कीअं मार्केट में आणनि, कीअं शोकेसिंग कनि। हैदराबाद में चेंबर बि मौजूदु आहे जेको इन्हनि ख़वातीन खे ॾाढो सुठे तरीक़े सां सपोर्ट करे पियो ऐं मिडिल मैन वारी जेका अञा बि ज़रूरत आहे त अञा बि असांखे ख़बर अञा हर जेके ॻोठनि में वेठियूं आहिनि लेडीज़ आहिनि उन्हनि वटि उहो एक्सेस इन एंड्रॉइड फोन। अच्छा, वरी हिकिड़ो मसइलो असां वटि त घणियूं मिथ्स बि आहिनि न। ॿियो मसइलो इहो बि आहे त उन्हनि ख़वातीन खे में बि इहो डपु हुजे त अञा असांजो नाणो वधीक कटिजी पोइ असांखे मिलंदो। सो वेल इन तरह जा असां खोड़ सारा प्रोग्राम्स कया आहिनि ऐं हिननि ॾींहंनि में त यकीनन ईंदड़ ॾींहंनि में मां इन तरह जो प्रोग्राम ज़रूरु अरेंज कंदसि। हिन प्रोग्राम में पंहिंजी टीम जे सहकार सां नायला साहिबा अव्हां खां पुछंदमि असांजी जेके ट्रेडिशन्स आहिनि तव्हांखे कीअं लॻंदियूं आहिनि, छा चवणु चाहींदव? सिंध जो कल्चर छा ई ॻाल्हि कजे, असांजी शनाख़्त आहे दुनिया में, चाहे असां किथे बि हली वञूं असां एज़ अ सिंधी कम्यूनिटी पंहिंजे कल्चर जी वजह सां ई सुञाता था वञूं। कल्चर सिर्फ़ु असांजे लिबास में न बल्कि आर्ट, म्यूज़िक, पोइट्री, जीअं हींअर असां वटि हीअ आर्टिस्ट मौजूदु आहिनि, इहो बि असांजो कल्चर आहे। शाह साईं जा कलाम ॿुधाया, शाह साईं जे कलाम में तव्हां ॾिसो त 7 सुरमियूं यानी फीमेल एम्पावरमेंट जी ॻाल्हि कई थी वञे त औरतुनि जी नियाणियुनि जी जेका रिस्पेक्ट ऐं उन्हनि खे जेका मान ॾिनो थो वञे असांजे कल्चर में, इहो बि असांजे कल्चर जी ख़ूबसूरती आहे। त असांजे कल्चर खे यकीनन असां पाण बि ओन कयूं, असांजे ॿारनि खे बि असां हिन क़िस्म जी इंस्ट्रक्शन्स ॾियूं कि उहे असां पंहिंजे कल्चर खे प्राउडली ओन कनि, जिथे वञनि सिंधी हुजनि, सिंधी ॻाल्हाइनि, सिंधी ॿोली खे, पंहिंजे कल्चर खे कल्चरल डे मल्हाईंदा आहियूं ऐं ॿारनि खे उनजी अवेयरनेस ॾींदा आहियूं। बिल्कुलु, ॾाढो सुठो। ऐं बशीर जतोई साहिबु तव्हां खां बि पुछंदासीं, हूअं त तव्हां सिंधी गीत ॻायो था ऐं पंहिंजी धरती सां एॾी मोहबत रखो था, पर हिन तरह जा जेके ॾींहं सेलिब्रेट थींदा आहिनि कल्चरल डेज़, त केतिरी ख़ुशी थींदी आहे? इंतिहाई तमामु घणी ख़ुशी थींदी आहे, पर असीं जेके फ़नकार आहियूं या शाइर आहियूं ईअं सम्झो खणी सिंध जो लिबास असीं पायो घुमूं पिया, माना पाए घुमूं पिया हर जॻह ते, सिंधी ॿोली, सिंधी कल्चर, सिंधी ॻाइणु वॼाइणु असांखे इन पंहिंजे देश सिंध जे ई करे सुञातो थो वञे। जेकॾहिं किथे को ॿाहिरि वञूं था तॾहिं मां दुबई वियुसि तॾहिं हुते मूं जेकॾहिं ॻायो त सिंधी बि ॻायो, उते अरबन जा जेके ॿार अचनि पिया घुमणु उहे बि चवनि पिया तव्हां इजाज़त वठी रिकॉर्डिंग कनि पिया, तव्हां सिंधी आहियो, पुछनि पिया माना असांखे। त सिंधी ॿोली खे, सिंधी कलाम खे, रंग खे, पंहिंजे देश खे असां ईअं सम्झो जहिड़ो बेस करे पाए घुमूं जेको एतिरो ख़ूबसूरत तरीक़े सां रिप्रेज़ेंट कयो था ऐं सुबुह मेराण में अची करे कीअं लॻो ॿुधणु चाहींदसि? ॾाढो सुठो लॻो, बहितरीनु। हिकिड़ो ॻाल्हाइण ते नओं मौज़ू मिलियो, नवां माण्हू मिलिया, हिकिड़ो प्रोग्राम थियो। कुझु असांजा दोस्त अहिड़ा आहिनि जेके असां सां राब्ते में न आहिनि, उन्हनि असांखे ॾिठो, उन्हनि राब्तो कयो, ॾाढी ख़ुशी थी असांखे। तव्हांजी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में आयो ऐं तव्हांजी मौजूदगी सां असांजो प्रोग्राम ॾाढो ख़ूबसूरत बणिजो। लास्ट में को धरती सां मोहबत जे इज़हार जो को गीत बि ॿुधणु चाहींदासीं? जी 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 जी, मां ज़रूरु ॿुधणु चाहींदमि इहो बि। ऐं असां वटि जेके असां वटि अॼु ख़वातीन मौजूदु रहियूं प्रोग्राम में, तव्हां खां बि मैडम मां पुछणु चाहींदसि, सुबुह मेराण प्रोग्राम जे लाइ कुझु कमेंट्स वठणु चाहींदमि, कीअं लॻो प्रोग्राम? तमामु सुठो लॻो, तमामु सुठो तजुर्बो रहियो ऐं हिन फॉरम में अची ॻाल्हाइण ऐं अलिफ शेट्स जे बारे में ॿुधाइण करणु हिन फॉरम तां तमामु सुठो रहियो। डॉक्टर ज़ोहरा साहिबा, तव्हांजी महिरबानी, तव्हां आयो असांजे प्रोग्राम में ऐं तव्हांजी प्रेज़ेंस यकीनन असांजे प्रोग्राम जे लाइ वैल्यूएबल रही। डॉक्टर ज़ीनत मोहम्मद अली साहिबा, तव्हांखे प्रोग्राम कीअं लॻो, कुझु कमेंट्स ॿुधणु चाहींदमि? इहो प्रोग्राम तमामु बहितरीनु प्रोग्राम आहे। हिन प्लेटफॉर्म तां असां पंहिंजी हिकिड़ी पॉइंट ऑफ व्यू ॾिनीसीं, असांजो जेको मिशन विजन आहे उनखे असां क्लियर कयोसीं। उहे माण्हू जंहिंखे ख़बर कोन्हे त असां छा करे रहिया आहियूं उन्हनि ताईं असांजो पैगाम वियो ऐं होपफुली इन कम में असां सां गॾु साथ हलंदा ऐं असांजो टीम वर्क अञा वधीक मज़बूत थींदो। छा मैसेज हूंदो तव्हांजो? मुंहिंजो मैसेज इहो ई हूंदो त एजुकेशन में ऐं वोकेशनल ट्रेनिंग में असांखे सपोर्ट कयो। तव्हांजी थोरी सी सपोर्ट बि हिकु ॿार खे मंज़िल ते पहुचाए सघे थी। सही, बहितर। नायला साहिबा, तव्हां खां बि इन शॉर्ट मां मैसेज वठंदमि, छा मैसेज हूंदो तव्हांजो? मैसेज इहो ई ॾींदसि कि जिथे तव्हां ॾिसो पंहिंजे सर्कल में ऐं हिकु
किथे कंहिंखे तव्हां वीक ॾिसो, कीअं बि अंडर प्रिविलेज कम्युनिटी में तव्हां अगरि वञणु थिए थो त हुते पंहिंजी पॉज़िटिविटी, पंहिंजी का न का कॉन्ट्रीब्यूशन ज़रूरु ॾियो, पंहिंजे रिसोर्सिस खे ज़रूरु इस्तेमालु कयो। ॿियो महरान TV, महरान जी सकाफ़ती महिमान नवाज़ी आहे, तव्हांजी महिमान नवाज़ी असांखे तमामु घणी पसंदि आई। तव्हांजो प्रोग्राम सदाईं चमकंदो रहे। तव्हां आयो, तव्हांजी प्रेज़ेंस यकीनन अवां सभिनीनि जी प्रेज़ेंस असांजे लाइ वैल्यूएबल रही आहे। ज़ोहरा साहिबा, मुंहिंजे ख़्याल सां तव्हांजो मैसेज रहिजी वियो आहे, तव्हां खां बि मैसेज वठंदासीं। मुंहिंजो बसि मैसेज इहो ई आहे त साथ ॾियो, अलिफ चैरिटी में साथ ॾियो ऐं पढ़ो लिखो सेहतमंद पाकिस्तान प्रोटेक्ट कयो, असां गॾु थियो ऐं इन कम खे अॻिते वधायो। जेको असांजो मिशन आहे तंहिंमें असांखे साथ ॾियो ताकी असां वधि में वधि ॿारनि खे तालीम जहिड़ी बुनियादी सहूलियत ॾेई सघूं, तालीम हुनर उन्हनि खे अॻिते कढी सघूं। ज़बरदस्त ख़ूबसूरत मैसेज तव्हांजो। ऐं अदा बशीर, तव्हांजा बि लख कुर्ब, तव्हां प्रोग्राम में मौजूदु रहियो। आई एम मच थैंकफुल टू यू ऑल। तव्हांजे करे असांजो प्रोग्राम ॾाढो यूज़फुल असांजे तमामु नाज़रीन ताईं पहुतो आहे। नाज़रीन, हिन वक़्तु तव्हां खां असां मोकिलाईंदासीं। हिन पूरे प्रोग्राम सां भरपूर सहकार रहियो आहे स्किन वाइट गॉट मिल्क साबुण जो, जेको बहितरीनु फॉर्मूला सां तयारु थियल साबुण आहे। ऐं हाणे स्किन वाइट साबुण जो फॉर्मूला वधीक एडवांस बि थी चुको आहे, जंहिंमें विटामिन A ऐं विटामिन B3 बि मौजूदु आहे, जेको 12 कलाकनि ताईं अव्हांजी स्किन खे ताज़ो ऐं तवानो रखंदी। ऐं गॾोगॾु भरपूर सहकार मौजूदु रहियो हिन प्रोग्राम में। गाला बिस्किट जो ख़ालिस बेज़े ऐं कणिक सां तयारु थियल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। वेंदे वेंदे अव्हां सभिनीनि जे लाइ नहिड़ो मैसेज त ख़ुशि रहो ऐं ॿियनि खे बि ख़ुशि रहणु ॾियो। इहा ॻाल्हि मुंहिंजे ख़्याल सां घटि माण्हू अंडरस्टैंड कंदा आहिनि त ख़ुशि रहण जे लाइ ॿियनि खे बि ख़ुशि रखिणो पवंदो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां सेटिस्फाई आहियो पंहिंजी ज़िंदगी में, जेको बि अव्हां कमु करे रहिया आहियो, जिथे बि अव्हां मौजूदु आहियो, पंहिंजे कम सां, पंहिंजनि सां जेकॾहिं ख़ुशि आहियो त यकीनन अव्हां बहितर तरीक़े सां पंहिंजा कमकार बि करे सघो था ऐं पंहिंजे उन विज़न ताईं बि यकीनन रसाई करे सघो था। वेंदे वेंदे अव्हां जे लाइ ख़ूबसूरत कलाम तोहफ़े तौरु असां पेश कंदा वेंदासीं ऐं ख़ूबसूरत आवाज़ हूंदो बशीर जतोई साहिब जिन जो। जी सुहिणा माण्हू सिंध जा आहिनि मथे जा मोड़, सोनी कलंगी पाए अचे को तब तन जो नाहे जोड़, अफजल कभी तोड़ हो जैसी जियरा आयूं जहान में। जंहिं वक्त ही जोगी जाग्या ये सूर न रहंदा साॻिया, ये दर्द न रहंदा साॻिया, कंदा सभु मस्त कलंदर, कंदा सभु मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर। जंहिं वक्त ही जोगी जाग्या, वक्त ही जोगी जाग्या, ये सूर न रहंदा साॻिया, ये दर्द न रहंदा साॻिया, कंदा सभु मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, कंदा सभु मस्त कलंदर। मुंहिंजा मस्त मलंग ही मारू डूंगर खां बि ॾाढा, ओ मुंहिंजा मस्त अला मुंहिंजा मस्त मलंग ही मारू डूंगर खां बि ॾाढा, नियर नई का चीज़ न आहे नकी कड़ो लई कंठा, ओ नियर नई का चीज़ न आहे नकी कड़ो लई कंठा, कफनी पाए कुल्हन में ईंदा, कफनी पाए कुल्हन में ईंदा, अजरक जी ओढ़ा कंदा सभु मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, कंदा सभु मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर। वक्त ही जोगी जाग्या, जंहिं वक्त ही जोगी जाग्या, ये सूर न रहंदा साॻिया, ये दर्द न रहंदा साॻिया, कंदा सभु मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, ओ कंदा सभु मस्त कलंदर। बेरागिल जी भूअ मथा का बाह भली पै भड़की, हिन नगरी असानी हो असांजो नगरी ना है निधड़की, ओ हिन नगरी असां
मीहो असांजो नगरी नाहे निधड़की सरमद जी सुन्नत पारण लाइ सरमद जी सुन्नत पारण लाइ मारू ईंदा मुर्की कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर कंदा सभु मस्त कलंदर ओ दमादम मस्त कलंदर वक्त ही जोगी जागा सूर न रहंदा साॻिया इहे सूर न रहंदा साॻिया कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर ओ कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर आकाश अयाणो आही दर दर ते थो ताहीं छो न अञा ताईं ओ छो न अञा ताईं तूं पंहिंजे बाहुन में बल भाई नेठ पुॼाणी थियणी आहे नेठ पुॼाणी थियणी आहे सूरन जी ओ साईं कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर जंहिं वक्त ही जोगी जाॻिया इहे सूर न रहंदा साॻिया इहे सूर न रहंदा साॻिया कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर ओ दमा